जयम्बु जु। ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1141 दँ गुंलागाः सरे, अथे धायेबलय् 2021 या सेप्टेम्बर 7, हलिं नेवाः दबू WNO या WDB daily broadcast कार्यक्रमय् छिकपिं सकसितं लसकुस व हनाबना यानाच्वना। न्हिया न्हिथं थें वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं यानाच्वंगु थ्व डेली ब्रोडकास्ट कार्यक्रमया थौं 39गू ब्व खः। अथे धायेबलय् 39th episode खः। जि जयम्बु थन मेरील्यान्ड अमेरिकापाखें छिकपिं सकसितं हानं छकः ज्वजलपा, लसकुस, हनाबना यानाच्वना। थन अमेरिकाय् च्वंपिन्त भिं सुथ, नेपालय् भिंबहनी व हलिंया थीथी थासय् भिं न्हि जुयाच्वंगु दु। हानं छकः लसकुस। अले न्हिया न्हिथं थें झीसं छम्ह छम्ह पाहांत ब्वनाः वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु खः। अथे थें थौंया झी पाहांया नां खः भाजु मीन बज्राचार्य। वय्कः नांजाःम्ह फोटो पत्रकार खः। वय्कःया बारे थुकथं धायेगु उजं फ्वनाच्वना। भाजु मीन बज्राचार्य विगत 34 दँ न्ह्यःनिसें थ्व फोटो पत्रकारिताय् सक्रिय जुयाः ज्या यानाच्वनादीगु खः। नेपाःया थीथी दैनिक, साप्ताहिक, पाक्षिक व मासिक पत्रिकाय् वय्कलं ज्या यानादिल। विभिन्न, नेपालय् जक मखु, विदेशं नं, विदेशया थीथी थासय् अमेरिका, जर्मनी, फ्रान्सया थीथी पत्रिकाय् नं वय्कःया फोटोत इलय्ब्यलय् पिदं। नेपाःया नांजाःगु हिमाल पत्रिकाय् जक हे वय्कलं 15 दँ ज्या यानादिल। वय्कःया कुलछेँ म्हासंगली थौंकन्हय् भुइजसि च्वनादी बुरांलीकण्ठय्। A picture speaks more than 1000 words धाइ ला। वय्कःया छगू छपा फोटो, हजुर। उकी जनआन्दोलनया सफलता धुंकाः 2046 चैत्र 27 गते तिंख्यलय् आमसभाय् छपा फोटो वय्कलं कयादीगु, गुपति फोटो देशय् जक मखु, नेपालय् जक मखु, विदेशय् नं चर्चित जुल। फोटोग्राफी, फोटो जर्नलिज्म न्ह्यः वय्कलं थीथी ज्या यानादिल, अथे टेलरय् नं ज्या यानादिल। वया ज्याया झ्वलय् वय्कलं छम्ह अस्ट्रेलियायाम्ह नेभी क्याप्टेन नाप संयोगवश वय्कः नापलात चाःहिउ वःबलय्। अले वय्कलं व अस्ट्रेलियन टुरिस्टयात, पर्यटकयात नेपाः वःगु पतिकं चाःहिकेगु ज्या यानादिल। अले लिपा वय्कलं मीनजुयात नं अस्ट्रेलिया चाःहिलेत सःतादिल। वय्कः अस्ट्रेलिया झाःबलय् व नेभी क्याप्टेनया कजनपाखें ब्यूगु छगू सिंगल लेन्स क्यामेरापाखें वय्कलं फोटो कायेगु सुरु यानादिल। उकिं अनंनिसें थौं तक वय्कलं कन्टिन्यू थ्व ज्या यानादिल। आः वय्कःयात ब्वने न्ह्यः झीसं वय्कःया फोटो, वय्कः व वय्कःया लेन्सं क्याप्चर जूगु छुं छुं फोटोत छिकपिन्त क्यनेत्यना। एकछिन ज्या सेयर याये। थ्व फोटोत गुगुं गुगुं वय्कःया थःगु हे थ्व एक्जिबिसनया जुल। डिटेल चाहिँ वय्कलं बियादी। Dancing Democracy, yes. माफ यानादिसँ, जि चाहिँ भतिचा फास्ट यंकाच्वना। ठीक जू, ठीक जू। ठीक जू? ठीक जू, थथे का टाइम कन्ज्युम अनुसार ठीक जू। हस्। ठीक जू। हजुर, नारायण गोपाल। छपा निपा फोटो चाहिँ नि, हजुर, त्यो न्युयोर्क 93 लय् वइबलय् का थ्व। ए, थ्व युएनयु कन्भेन्सन खः। गणेशमानजीयु ह्युमन राइट्स अवार्ड हे। ए। वइबलय् का। Okay, okay. 93 डिसेम्बर वय्कलं मानवाधिकार पुरस्कार काःगु दु नि। हजुर, हजुर। उबलय् का। थ्व चाहिँ नि स्ट्याम्प टिकट धयागु। थ्व चाहिँ नि छम्ह विदेशी पत्रकार, वय्कः नाप खँल्हाबल्हा याना छि हनुमान ढोकाया व अछिमलय् का थ्व चाहिँ नि खास, रोयल म्याच काःबलय् ब्रिफ यानाच्वनागु धायेमाल का। विदेशी पत्रकार दत। नासल चोक, नासल चोक, नासल चोक। नासल चोक। टाइम म्यागजिनया जुल। थ्व चाहिँ नेपाल टाइम्सया का, थ्व चाहिँ। नेपाली टाइम्स। 2006। थ्व संगिना वैद्य। वय्कलं असिं जुडो कराते वर्ल्ड असिं त्याका वये धुंकाः नि, वय्कः छगू स्टोरी यानाबलय् फोटो सेसन यानागु टाइमया। थ्व फोटो चाहिँ नि यक्व थनयापिं, थनया पत्र पत्रिका चाहिँ नि, छगू झी नेवाः मचाया छगू थ्व किसिमया एचिभमेन्ट धकाः चाहिँ नि विभिन्न असिनं प्रमोसन हे चाहिँ नि वय्कःयात असिं याःबलय्, सम्मान याःबलय् नं, प्रमोसन मेटेरियलय् युज याःगु खः का थ्व फोटो। संगिना वैद्यया। जस्तै वैद्य ग्रुप अर्गनाइजेसन वय्कःयात तःधंगु छगू असिं यात, अले समाचार पत्र यात, मखु ला। अले वय्कःपिन्सं चाहिँ थ्व छगू चाहिँ खुब नक्सा ब्यानर फोटो युज याःगु खः का। ए, सुभाय् नि। सुभाय्। हजुर। थ्व, हजुर। थ्व चाहिँ नि मेलोनस्की झी एम्बेसडर, अमेरिकन एम्बेसडर, न्हापैम्ह धायेमाल का, मखु ला। न्हापैम्ह जुलिया चाङ ब्लक लिपा दोस्रो ला तेस्रोयाम्ह का थ्व। जुलिया चाङ ब्लकया टाइमय् चाहिँ नि वय्कः सेकेन्ड म्यान, मखु ला। माइकल मेलोनस्की धाःम्ह, अले अनं लिपा वय्कःयात चाहिँ, लिपा वय्कःयात एम्बेसडर यानाः अफगानिस्तानय् नं गन छ्वल, अले अफगानिस्तानं सिधये धुंकाः लिपा नेपालय् एम्बेसडर जुयाः वःगु का। हजुर, हजुर। अले जि जुलिया चाङ नाप एकदमै असिं जूगुलिं वय्कःपिन्सं नं वय्कः मेलोनस्की एम्बेसडर जुयावःबलय् नं जितः बराबर यंकाः। थ्व चाहिँ नि झी व फुलबारी रिजोर्टय् कयागु फोटो का। ए, पोखराया? पोखराया। वय्कः फ्यामिली, वय्कःया म्याडम चाहिँ मदये धुंकल। वय्कः चाहिँ नि। थ्व ला झी सकसियां म्हस्यूम्ह पति जुल। झी शताब्दी पुरुष जुया जुल। शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी जु। हजुर, जिगु चाहिँ नि व पोर्ट्रेट चाहिँ नि थ्व स्माइलिङ पिक्चर तयेगु छगू ग्रान्ड कलेक्सन दु। हजुर। उके मध्ये झी संसारं छगू शताब्दी पुरुष धकाः झीगु देशं मानय् यानातःगु जूगुलिं जिं थ्व फोटो तयागु का अक्सर। टोनी हेगन। टोनी हेगनया चाहिँ नि जिं थन काठमाडौँ, नेपाल पर्यटन बोर्डय् हजुर। छगू चाहिँ नि असिं छ्वयाबियागु जिं, मखु ला, मतलब छगू ट्रेन बस यानाबियागु का। झी व ह्यास फोटो नेपाल धकाः छगू चाहिँ नि हरेक महिना महिना एक्जिबिसन यायेगु, मखु ला। अले व हे चिजय् जिं पहिलो एक्जिबिसन चाहिँ नि टोनी हेगनया पाखें सुरु यानागुलिं वय्कःया चाहिँ नि थ्व ब्रोसर दय्कूगु जूबलय् का। अले वय्कः नाप चाहिँ जि अन गुल्मी चाःहिउबलय् फोटो का व चाहिँ। ए, थ्व गुल्मीया जुल का ला? व गुल्मी, थ्व चाहिँ नि असिंया का। थ्व एक्जिबिसनया जुल का। थ्व एक्जिबिसनया टाइम जू, बज्र होटलय् यानागु। थ्व वय्कः चाहिँ नि ग्लोरिया स्टाइनम धइगु आंकन छिकपिन्सं नां न्यं हे दयेमाः। छम्ह झी एक्टिभिस्ट, महिला एक्टिभिस्ट खः। मखु ला, न्युयोर्क पाखे जुन ग्लोरिया स्टाइनम, वय्कः थन काठमाडौंलय् चाहिँ नि महिला अधिकारया गोष्ठी भाग काये झाःबलय् झी थौंकन्हय् न्यायाधीश ज्यू सपना प्रधान मल्ल। वय्कलं अर्गनाइज यानादीगु। अले व टाइमय् जिगु आइकोनिक फोटोया स्टोरी छापे जूगु ब्वनाच्वंगु का। वय्कःया ल्हातय् पत्रिका दु नि। अले उबलय् ठ्याक्क जिं चाहिँ नि न्युज अन the news धकाः चाहिँ जिं छगू विज्ञापन बियागु का। वय्कःयात। टोनी हेगन खः। थ्व नं टोनी हेगन जिगु एक्जिबिसनय् चाहिँ नि नवानाच्वंगु पति का थ्व नेपालया, झी पर्यटन व नेपाली विषयलय् थ्व मुस्ताङया जिं स्टोरी यानागु पति, लोमान्थाङया। जि करिब करिब 1 वर्ष ति च्वनागु दु मला लोमान्थाङय्। 48, 49 साल पाखे, 1991 य्, व उकिया स्टोरी कभरेज जुल। यक्व यक्व सुभाय्। हजुर। छि चाहिँ मासं गल्लिया छम्ह मचा, स्वयम्भू वनाः टुरिस्ट पसलय् चाहिँ टुरिस्टपिन्त चाहिँ पोस्टकार्ड मिया जुइम्ह छम्ह मचा। लिपा नांजाःगु ह्युमन फिट टेलरय् नं ज्या यानादिल। अले अनं लिपा फोटो जर्नलिस्ट जुयाः नेपालय् जक मखु, विदेशय् नं चर्चित जुयादिल, चर्चित जुयादिल। अले छिं व 46 सालया आन्दोलन धुंकाः चैत्र 27 गते कयादीगु फोटो दु नि दुर्गा थापाया। गुगु चाहिँ एकदमै चर्चित जुल। हजुर। फोटो कायेगु छितः ह्वःताः गनं चूलात? छि चाहिँ छु गय् किसिमं मौका लात व फोटो काये, व छगू धइसन व चर्चित फोटो। झी चाहिँ नि गय् धकाः धाःसा, आः व विदेशीतय् थें अप्वः झी इक्विपमेन्ट्स एसेसरिज मरु, मखु ला। झीके चाहिँ नि उबलय् जिके चाहिँ नि निकोन FM2 1.2 या 105 या लेन्स दु का जिके उबलय्, मखु ला। अले छगू क्यामेरा चाहिँ नि 35 मिलिमिटर या 2.8 या चाहिँ नि वाइड लेन्स दु का, मखु ला। निगः क्यामेरा जिं न्ह्याबलें अक्सर याना ज्वना जुइ। हजुर। अले उबलय् व 105 या लेन्स धइगु निकोन या व लेन्स चाहिँ नि पोर्ट्रेट खिचे यायेत एकदमै पर्फेक्ट जु व लेन्स। हजुर। मखु ला, पावरफुल नं जुल। अले उकिं जिं चाहिँ नि जोइन याना मास क्यने धकाः चाहिँ नि झी पश्चिमया वीरस्थलंनिसें क्लिक क्लिक याना चाहिँ नि कन्टिन्यू खिचे यानागु का छु। हजुर। अले कन्टिन्यू खिचे यानागु टाइमय् करिब करिब बिचय् पाखे चार स्न्यापया टाइमिङय् अचानक छम्ह मिसा चाहिँ नि व ध्यानपूर्वक न्यनाच्वंगु भाषण जुरुक्क उफ्रे जुया, मखु ला, प्रजातन्त्रया छु उदय धकाः छु छगू किसिमया डेमोक्रेटिक नारा लगाय् याःबलय् जिं उके तीन चार स्न्याप क्लिक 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 याये फत छु। हजुर, हजुर। अले उबलय् झलक चाहिँ नि हल्का किसिमं नेपाल टेलिभिजनं क्याप्चर याये फत, तर जि लकिली पर्फेक्ट एंगलय् लात, मखु ला, जिगु स्ट्रेट लात, वय्कः व दना नारा लगाय् याःबलय् थेक चाःहिला हे खः। स्वंगू प्यंगू स्न्याप मध्यय् निगू स्न्याप चाहिँ जिगु पर्फेक्ट वया। व फोटोयात नेपालीपिं सुं हे सम्पादकतय्सं उबलय्‌पिं अग्रज धाःपिन्सं म्हसीके मफुगु का, मखु ला। अले व फोटोयात वास्ता हे मयाक, तर व फोटोयात जिं थःगु हे किसिमं आः थें मखु, प्रिन्ट याये बानी नि नापलाः। हजुर, हजुर। आः धकाः चाहिँ नि खिचे यात, ल्यापटपय् तया अथे। उबलय् ला हरेक फोटो प्रिन्ट याःगु खः जिं। हजुर, हजुर। अले थन थ्व फोटो अले कायेत छम्ह विदेशी पत्रिकाया सम्पादक, जर्मनी पत्रिकाया सम्पादक छिथाय् छेँ थ्यंक वयाः काःवल धकाः धाःगु न्यना। थुके बारे छकः कनादिल, व फोटो नाप सम्बन्धित। ज्यू, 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 वया ला। व जर्मन थमस बङ धकाः धाइम्ह चाहिँ नि मानवाधिकार मञ्चया छम्ह सल्लाहकार सम्पादक थें या इमिगु वय्कःया डोनर टाइपया छम्ह, जर्मनीमा विशेष असिं जुयाच्वंम्ह, मखु ला। हजुर। अले वय्कःपिन्सं चाहिँ नि जिथाय् व फोटो, 46 सालया फोटो, यक्व आन्दोलनया फोटो मिना काःदु सिया जिथाय् वःबलय् जिं फोटो सरर क्यनाबलय् चाहिँ नि थ्व हे फोटो का जिं ख्वयाच्वनागु, exactly this is what I am looking for धकाः वं चाहिँ नि छाने यात छु। हजुर, हजुर। अले याःबलय् चाहिँ नि जिमि डिस्कस जुल, मखु ला, डिस्कस जूबलय् वं धाःगु व जिं सोचे यानागु एक्ज्याक्टली मिले जूबलय् कभर फोटो युज जुल का छु, प्रजातन्त्रको उदय धकाः धाःगु पति। हजुर। मखु ला, छाय् धकाः थ्व फोटो, थ्व मिसाया पावर प्लस, मखु ला, थ्व मिसाया पावर प्लस थ्वय्कःया चाहिँ नि एक्सन स्पोन्टेनियसली व स्वस्फूर्त जूगु पति असिं, अले दक्व मनूत अकमक परे जुयाः स्वयाच्वंगु, अले थन चार तारा झन्डानिसें कयाः हँसिया हथौडा तकया झन्डा दु, मखु ला। तर हजुर। डोमिनेट चाहिँ नि पिपल्स पावर हे डोमिनेट का छि, पब्लिकया दु नि, हजुर, हजुर। सहभागिता। व झन्डा डोमिनेट मयाका। आः गुलि फोटोत चाहिँ नि चार तारा झन्डा फरफरे जुयाच्वंगु व कांग्रेसीतय्सं युज यात। गुगु फोटो हँसिया हथौडा भचा फरफरे जुयाच्वंगु व कम्युनिस्टतय्सं युज यात, मखु ला। तर थ्व फोटो चाहिँ नि छगू पिपल्स पावर धकाः चाहिँ नि छगू, मखु ला, छम्ह महिलाया उके माथि नं थ्व किसिमं चाहिँ नि असिं खनेदत कि, पावरफुल खनेदत कि। अले उकित जिं लिपा लिपा तक नं स्टडी याये याये, फलोअप स्टडी जिं याये खंबलय् थ्व फोटो नाप चाहिँ नि पिनपिनिगु फोटोया, वार फोटो या पिनपिनिगु रेभोल्युसन फोटो अप्वः कम्प्यारिजन जुजुं वंबलय् चाहिँ नि जि लक्की धायेमाल का, बस चाहिँ नि जुगं जुग तक, मखु ला, आः जस्तै जिं खिचे यानागु 90 खः नि, मखु ला, 91 हे, 90। तर 2006 या व 64 सालया आन्दोलनय् तक नं कन्टिन्यू हरेक वर्षया सन्दर्भय् युज जुजुं जुजुं उबलय् तक नं जिं फलोअप स्टोरी याये खना छु वय्कः मय्जुया। हजुर, हजुर। मखु ला। अले उकिं जिं चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि छगू जिगु परिचय चाहिँ नि कमाये खन का। मनूतय्सं जिगु फिजिकल्ली ख्वालं म्हमस्यूसा, ए, थ्व फोटो खिचाबलय् मिन बज्राचार्य धइम्ह व गय्म्ह जुइ धइथें मनूतय्सं छगू सोचय् वन छु, लिपा जूलिसे जिगु भचा भचा थथे छलफल या एफएम उखे थुखे धयु झीगु सूचनाया माध्यमत, सञ्चार माध्यमत बढे जूलिसे फाट्टफुट्ट अन्तर्वार्ता वःलिसे थथे फेस टु फेस जुल नि। अले जूबलय् भतिभति म्हसीका हल। नरेश ला, व सिबें न्ह्यः नं अन 44 सालपाखे रंगशालाय् जुन फुटबल फाइनल जुयाच्वंगु इलय् वाफय् वयाः भागदौड जुयाः गुलि मनू सित। उबलय् नं छिं चाहिँ वीर हस्पिटल, अले व कन्हय् खुन्हु रंगशालाय् वनाः चाहिँ छिं चाहिँ यक्व फोटोत कयादिल। व फोटोत नं एकदमै चर्चित जुल। उकिया बारे चाहिँ छगू अनुभव कनादिल। उबलय् चाहिँ नि व झी बंगलादेशया मुजुमदार धाःगु क्लब व नेपाल ट्रिब्युन आर्मी क्लबया फाइनल गेम छु उबलय्, हला। व फाइनल गेमय् चाहिँ नि एकदम आँधीबेरी वःगु टाइमय्, तर उबलय् जि फुटबल स्वःगु नं मखु छु। जि छेँय् दु उबलय्। मला छेँय् चाहिँ नि छगू हिसाबं उबलय् जस्ता पुइक यंकाः झी छिमेकी छेँय् लाः उबलय् तक जिं छिमेकीत का हरिओम दाइ, जि जस्ता लिपा काः वये, तर जि आः मेगु फोटो खिचायेमाः, जिं यक्व कोलाहलत न्यने खन धकाः। जिं छेँय् उबलय् केहेँ दु, केहेँयात जिं ग्याये मते न्हाय् धकाः थम्हं थम्हं यानाः जि चाहिँ नि वीर हस्पिटलय् ब्वाँय् वना, वीर हस्पिटलय् हुलहालया फोटो खिचे याना, घाइतेतय् खिचे याना, अन रंगशालाय् ब्वाँय् वनाबलय् रंगशालाय् पिने पिने जक खिचे याना, मला अले भचा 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 भागदौड खिचे याना, अले व चाहिँ नि जिं विमर्शय् वनाः चाहिँ नि छगू फिचर झी व फोटो एसिया धाइ नि। हजुर। अन चाहिँ नि प्रेजेन्ट याः वनाबलय् अले जितः केशवराज पिनाली उबलय् वरिष्ठ सम्पादक, मखु ला, प्रधान सम्पादक। अले कमल जोशी जुल, वय्कःपिन्सं चाहिँ नि, ओ मिन छं ला गजब नकसां थ्व फिचर चाहिँ नि याना हल, मखु ला। अय्जूगुलिं छ छु यानाच्वना छेँ? जि थथे ब्वनाच्वनागु दु ताजल क्याम्पसय्, सर्टिफिकेट ब्वनाच्वनागु दु, कमर्स कयाः धकाः धया। का जिपिं नाप एसोसिएट जुयाः ज्या याये ले, छन्त 2000 तलब बी का धकाः चाहिँ नि अफर ब्यूबलय् चाहिँ नि जिं, आः जि ब्वनाच्वनागु दु, गन जागिर नयेगु, जिं गन तलब सलब जागिर नयेगु धकाः जिं खास जिं ध्यबाया छुं हे मथूगु छु महत्व। तर अय्नं जि बियाबलय् वय्कलं, ए, जागिर मखु थ्व, ज्या, ज्या। मखु ला, छ चाहिँ नि चाःहिउ, मस्त चाःहिउ, तर बुधबार छन्हु व बिहिबार छन्हु चाहिँ नि छगू टाइमय् वा थन। छाय्धाःसा जिमिगु शुक्रबार पिहां वइगु पत्रिका जूगुलिं बिहिबार डेडलाइन धाइ छु, अले चच्छि च्वनेमाः का जिपिं। अथेनं चाहिँ नि जिगु ज्या धमाधम। अले जि छगू फोटो जर्नलिज्मय् थ्व लकी जुल कि जिगु फोटोग्राफी सुरु जूसांनिसें व घटनाक्रम त बढे जुजुं वन छु। जस्तै थ्व छपिसं धयादीगु थें फागुन 29 गते घटना जुल। अनं वया 45 साल माघ 5 गते, 5 बजे, 5, 5, 5, मखु ला, 45 साल नं 5 जुल, माघ महिना नं 5 महिना जुल, गते नं 5 जुल, अले सुथय् 5 बजे भ्वखाय् ब्वःगु दु का उबलय्। उबलय् याद दु ला मदु ला, व भ्वखाय् ब्वःबलय् ख्वपय् व धरानय् यक्व क्षति जूगु दु का। हजुर। अले जिं ख्वपय् खिचे याना, अले लिपा धरानय् तक वना उकिया विवरण असियात जिपिं वने खन। अले उबलय् इमिगु जिगु सह सम्पादक श्री आचार्य धइम्ह जिगु चाहिँ नि उबलय् रिपोर्टिङ यात पिहां वने खन छु। अले अथे जूबलय् चाहिँ नि जिगु व फलोअप रिपोर्टिङ धकाः अले पिहां पिहां वनेगु नं बानी जुल। अले यक्व थासय् गां गां नं चाःहिले दत। अले उकिं यानाः चाहिँ नि असिं जुयाच्वंगु का। छिगु दकलय् न्हापां पत्रिकाय् पिदंगु फोटो, जुन the कमनर्स धाःगु पत्रिकाय् पिहां वल नि, the commoner, हजुर, हजुर, जुलाई 7, 1987 य्, मखु ला। हजुर, व चाहिँ छितः चाहिँ छम्ह पासां चाहिँ च्यालेन्ज यानाः उबलय् छम्ह पत्रकारयात ग्वलि लाःगु, ग्वलि कय्कूपिं अभियुक्तपिन्त चाहिँ चारखालय् चाहिँ मुद्दा यायेगु सिलसिलाय् छितः छम्ह पासां चाहिँ च्यालेन्ज यानाः चाहिँ फोटो काय्के बिल धकाः धाःगु चाहिँ न्यना। थुकिया बारे स्वकुमि भाजुमिपिन्त कनादी ला। गय् जुइ धकाः धाःसा झीसं ला झी थःगु छगू सोखय् छुं नं चिज चाहिँ नि ज्या यानाच्वनी नि, मखु ला। अले जिगु मचांनिसें छु बानी धाःसा न्ह्यागु ज्या याःसां जिगु सेयर यायेगु बानी छु। दक्वसित क्यना किना भचा रमझम यायेगु बानी। अले जि अस्ट्रेलिया लिहां वयाः जिगु शौकिन फोटोग्राफी चाहिँ नि सेयर यानाच्वनागु टाइमय् व जिगु खास व क्लासमेट हे खः का, व फर्स्ट बोय का व, इन्द्रचोकय् च्वंम्ह सिचेन्द्र बहादुर बिष्ट धकाः धाइम्ह। अले व पासां चाहिँ छु धाल, ओ मिन छं उलिमछि फोटो बांबांलाक कयातःगु दु। जि प्रेस इन्स्टिट्युटय् चाहिँ नि पहिलो ब्याच गोपाल दास श्रेष्ठ धइम्ह नरदेवी the commoner धाःगु पत्रिका चले यानाच्वंगु, डेली इङ्ग्लिस न्युज। वय्कःया पत्रिकाय् जि आः इन्टर्नय् दु। छं चाहिँ नि व थथे घटना चाहिँ नि छम्ह पत्रकारयात ग्वलिं कय्‌कूगुलिं थौं अभियुक्ततय्‌त चारखलय् हइ दु। छं व फोटो खिचे फु ला धाल छु। यदि वं व टाइमय् जितः मिन छं अन वनाः फोटो खिचे याना हइबिल धकाः द उ किसिमं भतिचा डोमिनेट असिं याःगु जूसा जि उइ लागि छाय् ज्या यायेगु धइथें जुइगु का। मखु ला। तर दवं वं द चाहिँ नि छं थथे याना खिचे फु ला धाःबलय् छाय् मफु धइगु जुइ। झीगु ला वया ला खः नि। झी नेवाःत भचा स्वाभिमानी व च्यालेन्जिङ मनूत नि, मखु ला। हजुर। अथे जूगुलिं चाहिँ नि जिं फु नि छाय् मफु धकाः जि ठ्याक्क ब्वाँय् वनाः चाहिँ नि जिं खिचे याना का उबलय्। यदि जिं व खिचे यानागु टाइमय् व ब्लक स्लक दय्‌काः अथे यानाः छापय् जुइ धुंकाः वय्‌कःपिं व जो अभियुक्तत जेलय् 6-7 वर्ष गुलि तयाः तिनि त्वःतकल, मखु ला। यदि वय्‌कःपिनिगु छुं याकनं हे समयलय् वय्‌कःपिं असिं जूसा चाहिँ नि सायद वय्‌कःपिन्सं छुं नं चिजय् जितः रियाक्ट याये फु छु। तर वय्‌कःपिं जेलं पिहां वःबलय् तक ला जि मिन बज्राचार्य धइम्ह छम्ह फोटोग्राफर चाहिँ नि जि छगू फिजिकल मिन जक मखु हे हुल का। व टाइमय् जि पब्लिक मिन जुइ का छु। अय्‌जूगुलिं वय्‌कःपिन्सं जितः गनं गनं चाहिँ नि नये थें स्वल, तर गुबलें थी मफु का। मखु ला। लिपा वय्‌कःयात हानं ज्ञानेन्द्र सरकारया पालय् ज्ञानेन्द्रं कू याये धुंकाः व वय्‌कःयात शिक्षा तथा खेलकुद मन्त्री बिल का। वय्‌कःयात सांस्कृतिक तथा खेलकुद मन्त्री। अले व मन्त्री ब्यूबलय् नं वय्‌कलं जितः एकदमै नये थें जक स्वइ छु। छुं नं अथे याये मचाये। मखु ला। अले उबलय् जिं ठ्याक्कै फलोअप स्टोरी यानाबियागु का। ए, ज्ञानेन्द्रया स्वच्छ छविम्ह मन्त्री धइपिं थेपिं ला धकाः दु नि। उबलय् घटनाया फोटो व मन्त्री जूबलय् फोटो, निगू फोटो टक्क तयाः हिमालय् पिकनागु उबलय्। उबलय् जि हिमालय् जुइ धुंकल मला। अय्‌जूगुलिं जिमि फोटोग्राफर धइपिं चाहिँ नि च्यालेन्ज चाहिँ नि खुब काये चाहिँ नि गय् धायेगु, न्ह्याःगु धायेगु ला या व अथें हे छगू चाहिँ नि परिस्थितिं यंकी डोरे जुइ छु। हजुर, हजुर। लिपा जिमित छु याइ, छु रियाक्सन जुइ धइगु चिज जिमित मतलब हे मरु का व। मखु ला, अथे जूगुलिं फोटोग्राफी, फोटो जर्नलिज्म ला छगू एक्सपेन्सिभ, च्यालेन्जिङ, डेन्जर प्रोफेसन धाइ। खः, खः। छिके चाहिँ छु, थ्व 34 वर्षया दौरानय् छुं अय् डेन्जर सिचुएसनत फेस यायेमाःगु अनुभव दु कि कनादी ला? आ व गुबलें व बाढी पहिरो, गुबलें मि च्याःथाय् अय् धइगु चिज ला व डेन्जरस ला व जुइ दु, मखु ला। जिपिं एकदमै होस पुरे याना। तर जस्तै माओवादी द्वन्द्वकालय् छकः चाहिँ डिल्ली बजारया मसाल जुलुस उबलय् फर्स्ट टाइम काठमाडौंलय् चाहिँ नि क्रान्तिकारी विद्यार्थीतय्‌सं स्वथाय् चाहिँ नि मसाल जुलुस पिकाःगु छु। स्वथाय्। छगू डिल्ली बजारय्, छगू चाहिँ नि बाइपास बालाजुइ, छगू चाहिँ थानकोट साइड पाखे का। तर जि न्ह्याबलें धायेगु छु धाःसा, I may not be great and good photographer, but I am the luckiest photographer धायेगु छु। तर जि उबलय् ठ्याक्कै जि मदनमणि दीक्षित धकाः धाइम्ह छम्ह साहित्यकारया अन्तर्वार्ता कयाः कालिका स्थान ठ्याक्क ल्याहां वयागु ला विजय मेमोरियल स्कुल दु नि अन डिल्ली बजारय्। हजुर। व स्कुलया थाय् हे मसाल जुलुस पिहां वःबलय् जिं मोटरसाइकलयात अंगलय् चासय् यानाः बन्द हे मयासें काचा काचा क्यामेरा लिकानाः फोटो खिचे यानाबलय् जितः चाहिँ नि वय्‌कःपिन्सं छोपय् यानाः दाल। मखु ला, मसाल जुलुसं नं कय्‌कल, मसाल जुलुसं नं दाःबलय् जि मसाल जुलुसया प्रहार चाहिँ जिं छल्याये फत। छल्याये फु जक मखु, जिं व दाःबलय् जिं एक्सन खिचे याये फत का छु। अले व खिचे यानागु फोटो ठ्याक्क नेपाली टाइम्सय् चाहिँ नि निन्हु लिपा छापय् जुल। तर नेपाली टाइम्सय् फोटो छगू जक छापय् जुल मला, ह्यापनिङ्सय्। हजुर। तर उयां न्ह्यः कन्हय् खुन्हु कान्तिपुरय् न्युज वल छु। छम्ह विश्वमणि पोखरेल धइम्हस्यां छकूचा समाचार चाहिँ नि ब्याक पेजय्। हजुर। हिमालयमा छम्ह फोटोग्राफर मिन बज्राचार्य धइम्हय्‌सित चाहिँ नि क्रान्तिकारीतय्‌सं पहिलो पटक मसाल जुलुसं चाहिँ थथे म्यान ह्यान्डल याना, मतलब थथे हातपात यात धकाः चाहिँ न्युज वःबलय् हजुर। पहिलो पटक जितः सुदेशया 7 बजे फोन याना हौ, किडनी बिस्तं। हजुर। सुदेशं धायेबलय् उबलय् जिगु मनय् छु वल धाःसा, ओहो, जिं यानागु ज्या ला झी सन्दर्भ, मतलब जनतातय्‌त गुलि चासो जुइ खनिसा। हजुर। जितः फोन याना, मिन, ठीक जुल ला बाबु, छन्त छु जुल? थथे धाल, घाःपाः जुल कि गय् जुल धकाः धाः बा। किडनी बिस्त स्व। वय्‌कः ला छम्ह मखु ला, झी 32 सालय् सिंहदरबार च्यानाः नैतिकताया आधारं राजीनामा ब्यूम्ह छम्ह नां कहलय् जूम्ह प्राइम मिनिस्टर खः नि। हजुर। मखु ला। अले वय्‌कलं जितः खुब ध्यान बियातःगु जुयाच्वंगु खनीसा गय् यानाः चाहिँ नि जिगु फोटोया कारणं वय्कलं नम्बर निम्बर कयाः the phone यानाबलय् व दिनय् जि छेँय् नं पिहां मवतले जितः कन्टिन्यू फोन वल का। पासाभाइपिं, विभिन्न सान्दर्भिक व झी व स्वापू तःपिं, झी थ्व पत्रकारिता। अले धाःबलय्, अले जिगु मनय् छु धुंकल धाःसा, ए, जि ला छम्ह झी साधारण मनू मखु खनीसा, जिगु ज्यां यानाः एकदम जनसम्पर्कय् चाहिँ नि मनूतय् चिन्ता असिं जुइगु खनीसा धइगु हिसाबं, अले जि एकदम हे थःगु रेस्पोन्सिबिलिटी, थःगु चाहिँ नि छगू नैतिकता चाहिँ नि एकदम स्ट्रङ जुयाः चाहिँ नि जि जुयागु कारणं यानाः आः थौंकन्हय् चाहिँ नि यङ्स्टरतय्त, आः झीगु नेपालय् थौंकन्हय् केयु नं मास्टर लेभल तक फोटो जर्नलिज्म हयेगु का। ला वय्कःपिनिगु रिसोर्स पर्सन थें जुल का थौंकन्हय् चाहिँ। हजुर, हजुर। वय्कःपिनिगु मखु ला। अले अय्जूगुलिं भतिचा ढुक्क धायेमाल का। यक्व यक्व सुभाय्। नेपाली व हिन्दी सिनेमाय् तसकं नांजाःम्ह चर्चित मनिषा कोइराला गुम्ह कि फिल्म क्षेत्रय् वये न्ह्यः हे फर्स्ट टाइम दकलय् न्हापां छिं फोटो सेसन यानादिल वय्कःयागु। उ अबलय् छकूचा थ्याक्क अनुभव सेयर यानादिसँ ले। व गुबलय् चाहिँ मनिषा कोइराला धाःम्ह सु धकाः चाहिँ सुनां मस्यू। वय्कः चाहिँ छिं चाहिँ फोटो सेसन यानादिल। हजुर, हजुर। व खास गय् जुल धकाः धाःसा मौका गय् यानाः मिले जुल? गय् यानाः चाहिँ छिं सम्पर्क यानादिल वय्कःयात? व टाइमय् जि व 44-45 सालय् जि विमर्शय् ज्या याना, विमर्शं चाहिँ नि रूपरंग धाःगुपति सिने पत्रिका पिकात, कामना थें, मखु ला। कामनायागु कम्पिटिटिभली वनेमाल झी धकाः चाहिँ धाःबलय् आखिरय् कामना छुयागु स्टोरी याइगु, उकियागु तलमाथि चाहिँ नि व हे हिरो हिरोइनी पुलां पुलां न्युज वइगु खः थन ला, मखु ला। निम्प्यम्ह झीगु समाजय् छता चिज जिं सुख धायेगु ला, भचा अलमल धायेगु ला। सुनां छुं छगू न्हूगु ज्या यात धकाः धाःसा उकिया कपी चाहिँ नि यक्व जू छु। मखु ला, उकिया क्रिएसन मेगु किसिमं याये धइगु मखु कि, ए, व थथे यात ला, जिं नं उकिया याये धकाः कपी जुइगु का, मखु ला। अथे धइथें, अले जिं चाहिँ नि सम्पादकयात छु धया धाःसा, झीसं व हे पुलांम्ह हिरो हिरोइनत व हे चाहिँ नि छु श्रेष्ठ, व हे चाहिँ नि छु केसी, व हे चाहिँ नि छु मल्ल धाःपिं छाय्, व हे चाहिँ छु शाही धाःपिं छाय्, न्हून्हूपिं न्यू फेसेसत स्टोरी याये नु धकाः धाइबलय् झीगु चलन दु नि, हजुर धाःम्हेस्यां चुकू चाय्केगु। व झी केशवराज पिनाली सम्पादकजीं छु धाल धाःसा, अय्सा मिन छं हे चाहिँ न्हून्हूपिं अनुहारत माला हिँड्ले धकाः जिम्मा बिल छु। अले जिं चाहिँ नि मेगा वर्ल्ड धइगुपति उबलय् नेपाल टेलिभिजनय् नकतिनि नकतिनि एड छगू स्वयागु। व एडय् गुलि हिसि दुम्ह छम्ह इनोसेन्ट बच्चा लिकंम्ह ल्यासे चायागु फोटो the impression जुल। थ्व सु जुइ धकाः जिं चाहिँ नि मतिइ कयाः जिं धया का, थथे थथे धइबलय्। अले वय्कलं द छु धाल धाःसा, ए, व ला बिपी कोइरालाया छय् व, छं वया फोटो काये फु ला धाल। सो उबलय् नं the challenge जुल। अले जिं धाये कि, ए बाबा, जिं एप्रोच याये वने। जिं एप्रोच यानाः जितः फोटो काय्के ब्यूसा वय्कः व जिगु हे छगू लकी खः। मब्यूसा छु मतलब द? मखु ला, जिं जितः जिगु लागि मखु नि धकाः जिं अथे धया। जिं ठ्याक्क अथे धयागु छुं दिं लिपा वय्कःया अबुया छगू कार्यक्रमय् प्रकाश कोइराला नापलात छु। अले प्रकाश कोइरालायात जिं चाहिँ नि धया का, प्रकाश सर, तपाईँको छोरीको एड हेरेँ, मलाई फोटो सेसन गर्न दिनुस्, उहाँको यस्तो यस्तो, उहाँलाई इन्ट्रेस्ट छैन भने एडमा किन आउँथ्यो होला धकाः अथे धया जिं, मखु ला। व यदि वय्कःया छगू सिनेमा इन्ट्रेस्ट मदुसा ला छाय् वइ धइबलय्, का ज्यू, आः नकतिनि 12 सिधय्का च्वन, दिल्ली दु, लिहां वइबलय् जिं न्यने बिल धाःसा। अले 2 हप्ता लिपा जितः फोन यानाहल का अबुं, उया अबुं, प्रकाश कोइरालां। हजुर। मखु ला, अले यानाहःबलय् जिं चाहिँ नि का म्ह्याय् मानय् जुल, फोटो सेसन याये वा धकाः सःतल छु। अले जिपिं चाहिँ नि व नारायण गोपाल चौकया, व नारायण गोपाल थौंकन्हय् वय्कःया छेँय् ठ्याक्कै ल्यूने का छु, वय्कःपिनि छेँय्। अन वनाः चाहिँ रमेन घिमिरे धकाः धाःम्ह जि निम्ह, जिपिं निम्ह वनाः चाहिँ नि फोटो सेसन। आः उबलय् स्व इक्विपमेन्ट्स नं मरु आः थें, मखु ला। आः धकाः हाइटेक लेन्सत, व लाइटत दु ला, व स्टुडियो फ्ल्यास लाइटत दु, एकदम पोर्टेबलत। न्हापा ला मरु, अय्जुयाः जिं स्वंगः फ्ल्यास यंकागु छु, सिम्पल फ्ल्यास। व सिम्पल फ्ल्यासया सिंक्रोनाइज यानाः चाहिँ नि छगः फ्ल्यास झ्यालय् तयाः छगः फ्ल्यास जिगु रिपोर्टरयात ज्वंकागु का जिं। का थथे याना ब्यु धकाः ब्याकलाइटत बीत। मखु ला, अथे यानाः क्रिएट यानाः व फोटो चाहिँ नि फ्रन्ट कभरय् नं वल, स्टोरी नं जुल। अले उकी जिं प्यम्ह ति मिस्त छाने यानागु छु। छम्ह मनिषा कोइराला, छम्ह चाहिँ नि निशा शर्मा धाःम्ह, आः थौंकन्हय् व छम्ह नाटककारया कलाः, नाटकय् साटकय् नं टेलिसिरियलय् दु नि, सुनिल पोखरेल धइम्हसिया कलाः, मला, निशा शर्मा। अले छम्ह चाहिँ नि पार्वती थापा धइम्ह, झी प्याखं म्वः, मखु ला, व झी राष्ट्रिय नाचघरय् प्याखं ल्हुइम्ह। अले छम्ह चाहिँ नि भुवन केसीया केहेँ का, नीलम केसी धाःम्ह। मखु ला, उबलय् चाहिँ नि नीलम केसी धाःम्ह पीके ब्वनाच्वं, अले वय्कःया छगू निगू चाहिँ नि व म्युजिक भिडियो थें उबलय् व टेलिभिजनय् छुके छगू जिं खनेनु जुलिं यानाबलय् वय्कःपिं मानय् जुयाः जिं व न्युजत, कभर स्टोरीत दय्केगु जितः फत। अले व हिसाबं चाहिँ नि जिं चाहिँ नि अथे फोटो सेसन याये खन, फोटो स्टोरी कभरेज जुइ धुंकालि, अले पोखराइम्ह छम्ह छु, उदास धइम्ह व फुर्बा लामा धइम्हस्यां वय्कःयात एप्रोच याः वन का। जिमिसं नेपाली छगू फिल्म दय्केत्यनागु दु, हिरोइनत, हिरोइनया रोलय् छि म्हिते फु ला धाःबलय् फर्स्ट टाइम नेपाली फिल्मया जगतय् छम्ह हिरोइन नं उबलय् जिं वय्कःपिन्सं धाःगु न्यनागु मला, जिमिसं न्युजय् च्वयागु 50,000 का। नत्रसा उबलय् हिरोइन धइपिन्सं ल्हातय् पाय् जुइ धइगु 4-5 हजार का। मखुसा ला नयेगु त्वनेगु गात, चाःहिल मस्त सिधल का। फर्स्ट टाइम का 50,000। व 50,000 जक ला। सुटिङय् वनीबलय् पुरा परिवार तक यंकीगु खनिसा छु। हजुर, हजुर। व चाहिँ नि बडिगार्ड थें व रेखदेख यात। अले व फोटो त छिं कयादीगु फोटोतय्, उके गुपति फोटो चाहिँ पब्लिकय् सेयर याये ज्यू, गुपति फोटो पब्लिकय् सेयर याये उपयुक्त मज्यू, मतलब चाहिँ छापे याये ज्यू मज्यू, अथे चाहिँ जर्नलिज्मया चाहिँ एथिक्स त दइच्वनी नि, गय् किसिमं दु, दु। फोटो चाहिँ एब्सोल्युटली। छापे याये ज्यू मज्यू का। व चाहिँ छिं छु आधारं, छु बेस अथि कयाः चाहिँ छिसं डिसाइड यानादी? छिं एज अ फोटो जर्नलिस्ट छिं यानादी कि वा पत्रिकाया सम्पादकं यानादी? जिगु सुरु सुरु टाइमय् ला मखु ला, जिं चाहिँ नि छाय्धाःसा वय्कःपिं न्हापायापिं सिनियर, वरिष्ठ वरिष्ठ पत्रकार धइपिं खालि चाहिँ नि सिम्पल मिसन जर्नलिज्म यानाच्वंगु कारणं यानाः अन्तर्वार्ता काइ, अन्तर्वार्ताया फोटो नं मागे याइ। अले व नेतातय्सं या सुं नं व्यक्तिं चाहिँ नि स्टुडियोलय् खिचाया फोटो बीगु मखु ला। हजुर। जब जि थ्व फिल्डय् दुहां वये खंनिसें जिं व विमर्श एप्रोच यानाः जागिर नये खंसांनिसें जिं छगू फोटो जर्नलिज्म ट्रेन्ड न्हू किसिमं बसे जुया वंबलय् अले घटनाक्रमया फोटो चाहिँ जिं छु बिल, वया किसिमं छापे यात छु। हजुर। मखु ला, उबलय् ब्लकय् छापे जुइ। अले उबलय् पेपर नं बांमलाः, पेपरया क्वालिटी नं। अले ब्लक भतिचा मस्यू अप्वः जुल ला हाकुसे च्वंके वइगु मखु ला। तर एथिक्सया नामं चाहिँ नि जिं घटना, जिं थःथम्हस्यां तुं जजमेन्ट याना धाःसा जिं चाहिँ नि जिं यक्व हे स्वयेगु बानी याना का। गुबलें अमेरिकन लाइब्रेरी झी न्यू रोडय् वन, म्यागजिनत स्वल, मखु ला, विश्वभूमि धकाः स्वल, या चाहिँ नि मेमेगु नेशनल जियोग्राफित स्वल, न्याना स्वयेगु ला चान्स हे मरु, सिक्क ठीक हे व टाइमय् मखु ला। अले झी व न्यू रोड गेटय् वना चाहिँ नि व नेपाल भारत मैत्री पुस्तकालय धाःगु दु नि, आरएनएसके क्वय्। हजुर। अन वना चाहिँ नि अथना न्युजपेपरत स्वयाबलय् अले गयो फोटो छापे जुइ ज्यू, गयो फोटो छापे जुइ मज्यू धइगु छगू चाहिँ नि टाइम टाइमय् नेशनल जियोग्राफी ब्वने खंगु जूगुलिं चाहिँ नि जिं इथिकल्ली नं इथिक्स धइगु चिज थःम्हस्याके दत धाःसा, सुनानं उंला उठे याये फइ मखु धइगु हिसाबं चाहिँ नि जिं व सोचे याना सिम्बोलिक फोटोत बीगु नं सुरु याना का छु। अले उके जिं अक्सर फेस याये माःगु माओवादी द्वन्द्व हे का। माओवादी द्वन्द्व कालय् जि पान्डोनय्, रुकुमय् वना फोटो याये वनाबलय् जिं थ्व थ्व बीभत्स लासत खन। हजुर। व लासया फोटो चाहिँ नि जिं सम्पादकतय्त क्यना तप्यंक धया का। हजुर। सो सर, थ्व फोटो ला छापे याये ज्यू हे मज्यू। मखु ला, हजुर। थ्व फोटो पत्रिकाय् ब्वनी स्वइपिन्सं ला गुंगुम्हेसिगु ला मन थामय् याये मफया, हजुर। स्पट फेन्ट जुइपिं दु, मखु ला। हजुर। व चिजय् चाहिँ झीसं ध्यान बीमाः। अय्‌जुया थ्व सिम्बोलिक छापे याये माः धकाः जिं धइबलय् का ठीक जू मिन, अय्‌सा छं हे थथना व डिजाइनरयात असियान बिल अले हेडलाइन टाइटल चाहिँ नि कन्टेन्ट स्ट्रङया लागि सम्पादकतय्‌सं चाहिँ नि धाइ, मखु ला। अले फोटो चाहिँ नि जिं चाहिँ नि ब्रिफ याना बीबलय् अले वय्‌कःपिन्सं याइगु खः। आः थौंकन्हय् चाहिँ नि छगू निगू पत्रिकाय् जस्तै कान्तिपुर धाः या मेमेगु धाः, फोटो सम्पादक धकाः तयेगु सुरु यात का छु। हजुर। न्हापा मरु का, न्हापा मरु का। मखु ला। अले हिमालय नं 10 वर्ष लिपा, जि ला 15 वर्ष तक जक ज्या यानागु खः। 10 वर्ष लिपाया पिरियडय् जिं छम्ह यङ म्यानयात रिक्रुट यानाबलय् चाहिँ नि जितः का मिन यासा छ फोटो एडिटरया पोइन्ट अफ भ्यू नं छंगु डेजिग्नेसन चाहिँ नि असिं याले धाःबलय् ठीक हे जू धकाः जिं, अले व यङ फोटोग्राफरयात जिं मेन्टर याना, जिं इन्फर्मेसन बिया, अले जिगु एडिटोरियल कन्टेन्ट्सय् फोटो एडिटर मिनरत्न बज्राचार्य धकाः वल का छु। हजुर। सुभाय्। भतिचा प्रसंग हिले। ज्यू, ज्यू। जनआन्दोलनया कमान्डर व सर्वोच्च नेता झी गणेशमान सिंह जु। हजुर। वय्कःया फोटो बुक दय्केया निंतिं छिं वय्कः नाप व वय्कःया लागि छिं आपालं ज्या यानादिल। छगू इलय् ला छिं वय्कःया मिटिङ्सत व भेटघाटत नाप छिं चाहिँ कोअर्डिनेट या ज्या यानादिल। वय्कः नाप बिते जूगु छिगु ईया बारे छकूचा छिं अनुभव कनादिल। अले व छिगु फोटो बुकया प्रोजेक्ट चाहिँ गन थ्यनाच्वन, गुबलय् सय् खनी? फोटो बुकया प्रोजेक्ट ला जितः भचा समय लगे जुइ थें च्वं। छाय्धाःसा व नेगेटिभया पालय् खिचे यानातयागु जुलिं नेगेटिभ चाहिँ नि जितः यक्व हे कम्पाइल यायेमाःगु दु, मखु ला। हजुर। तर जिं उबलय् यक्व स्कलरतय्त फोटो इने न्हूगु जूलिं, हजुर, हजुर। गुलि सान्दर्भिक फोटोत किताब सिताब उखे थुखे पिहां वये धुंकल, मखु ला। हजुर। तर छुं छुं फोटो भचा आः तक नं पिहां मवःगु दनि, सायद व हे फोटोत नं इन्क्लुड यानाः छन्हुया दिनय् चाहिँ नि जिं अ डिकेड अफ आइरन म्यान धकाः, एक दशक सर्वोच्च कमान्डर गणेशमान सिंह धकाः टाइटल सोचे यानागु चिजय् आः एक दशक ला मजुल, वय्कः नाप 60 वर्ष तक नाप जुयाबलय् 7 दँ तकया जिन्दगीया छुं छुं फोटोत जिके, भ्यालुएबल फोटोत चाहिँ नि जिके दु, मखु ला। तर छिं धाःथें गु वय्कःया भेटघाटया कोअर्डिनेटर धाःगु किसिमय् चाहिँ नि गय् धकाः धाःसा पीएल सिंह जु मेयर न्हापा, मखु ला, अन लिपा मन्त्री नं जुल। वय्कः नं खः दक्व स्वइगु, मखु ला, वय्कः ला हानं 46 सालया आन्दोलनया मुख्य चिफ स्पोक्सम्यान नं खः, मखु ला, मिडिया कोअर्डिनेटर निसें कयाः। वय्कः चाहिँ नि टाइम टाइमय् भ्रमणय् वनीबलय् गणेशमानजी नाप अप्वः यानाः जि हे लाइ जूलिं जितः चाहिँ नि छन्हु चाहिँ नि गय् जुल धाःसा फोन वल का। व फोन सुयागु धकाः धाःसा टोनी ह्यागन का स्व। टोनी ह्यागनया फोन चाहिँ नि छु धाल धाःसा गणेशमानजी नाप नापलाये माल, पीएल सिंह नाप खँ ल्हाये दइ ला धाल। अले पीएल सिंह ला थन नेपालय् मरु, पिहां वनाच्वंगु दु। हजुर। छु धयादी माल धयादिसँ, जिं चाहिँ नि कोसिस याये का धयाबलय्, अय्सा जि फलाना फलाना, मखु ला, गणेशमानजी नाप छगू मिटिङ एरेन्ज याये माल धकाः धाःबलय् जिं का जिं the number ब्यु, जिं कल ब्याक याये का धकाः जू नि। छगू जिके चाहिँ नि जिगु अस्ट्रेलियाया बसाइया कारणं यानाः जि व नेभी क्याप्टेन मिस्टर लिलेन पोन्टोन नापया संगतिया कारणं यानाः जिके पब्लिक रिलेसन व हस्पिटालिटी छगू भतिचा भावना जिके थुइ धुंगु जूलिं जिं उ किसिमं चाहिँ नि डिल यानाबलय् गणेशमानजीं छु धाल धाःसा, अय्सा ठीक जू मिन, वय्कलं वय्कःया कन्भिनियन्स टाइमय् गन नापलाये धाः, झी अन हे वनाः नापलाये का धकाः जितः ढुक्क नकसां धाल। हजुर। अथे धाःबलय् जिं चट्ट नकसां चाहिँ नि वय्कःयात कल ब्याक यानाः टाइम फिक्स यानाबलय् शांग्रिला होटलय् मिटिङ जुल का छु। हजुर। अले व हे टाइमय् निसें जितः टोनी ह्यागनं चाहिँ नि नेपालय् न्ह्याबलें वइबलय् नं मिन छ जिगु लागि चाहिँ नि पीआर जुयाब्यु। मखु ला, पीआर धइगु मतलब पब्लिक रिलेसन, मखु ला। हजुर, हजुर। व जिगु भ्रमणय् नं भचा भचा फोटो खिचे यानाः छंगु सर्भिस नं जितः बियाब्यु धकाः धाःबलय् आः जि टोनी ह्यागन थेंज्याम्ह नाप भचा सहभागी जुयाः ज्या याये दुबलय् ला व थें तःधंगु the PhD thesis सिकं चर्को नि, मखु ला। हजुर। धकाः चाहिँ जि करिब करिब वय्कः नाप नं 4 दँ 5 दँ तक जिं ज्या याये खन का। वय्कः 2004 लय् मन्त। अले वय्कः मरे धुंकाः वय्कःया म्ह्याय् नं जितः वय्कलं चले याःगु उबलय् 1952 निसें 60 तक नेपाल धाःगु किताब दय्कूगु टाइमय् चले याःगुपट्टि क्यामेरा, स्विस मेड अल्पा धाःगुपट्टि मोडेलया क्यामेरा जितः त्वःता थकूगु दु का, जितः गिफ्ट बिया थकूगु दु का। मखु ला, to maintaining my legacy, Mister Min Bajracharya, this is symbolic love for you धकाः चाहिँ नि द बिया थकूगु। अले व हे क्यामेरा ज्वनाः जिं थाय् थासय् व जिगु लेक्चर ब्यूनिबलय् जिं सेयर याना छु क्यना का। अले व क्यामेरा झीसं व उहिलेको नेपाल धाःगु डकुमेन्ट्री स्वल धाःसा टोनी ह्यागनया व डकुमेन्ट्री ठ्याक्कै व क्यामेरा खने दु छु। हजुर, हजुर। अले अय्जूगुलिं अथें चाहिँ नि जिं पिएल सिंहया पालय् नं व मेयर जूबलय् जिं पिएल सिंहज्यू मेयरसिपय् जिं फोटो जक खिचे यानाः ज्या मयासें वय्कःया नं भचा भचा पब्लिक रिलेसन एक्टिभिटिजय् जिं ज्या याना। तर मन्त्री जूबलय् चाहिँ नि जिं पटक्क हे मयाना का नं। मला, मन्त्री जूगु साथं वय्कः सिंहदरबारपाखे जुल। मला, अले सिंहदरबार धइगु चिज चाहिँ नि झी खास धायेमाल धाःसा स्वाभिमानी नेपालीतय् लागि व थाय् मखु थें च्वं छु द। व सिंहदरबार धइगु चिज चाहिँ नि खालि चाहिँ नि पन्जा छक्का व चतुर्याइतय् लागि जक थें च्वं का। मला, अय् जुया अन खँल्हाबल्हाया चाहिँ लिपांगु ब्वलय् थ्यन। छुं छुं न्ह्यसः जक बाकि दनि। अले थुकिं लिपा चाहिँ झीसं छुं छुं न्ह्यसःत थन जुमय् स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिंपाखें काये। उकिं लिपा झी थन फेसबुकय् छुं न्ह्यसः वःसा ज्यू, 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 ज्यू। ज्यू, ज्यू। जुमय् स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिं छिकपिन्सं ल्हाः ल्ह्वना तयादी फइ, जिं अले नां काये, छिकपिन्सं अनम्युट याना याये फइ। आः मेगु न्ह्यसःपाखे वने हानं झी मिनजुयात। छिगु यक्व फोटोत चाहिँ भाइरल जूगु दु, झीसं स्यू। छिं स्वयेबलय् थ्व गुगुं नं किपा, गुगुं नं फोटो भाइरल जुइगु कारण चाहिँ छु छु दु थें च्वं? छु छु जुइमाः थें च्वं? कोइन्सिडेन्स जक खः कि, जस्तै आः थ्व रिसेन्टली दु नि, थ्व छुं वर्ष न्ह्यः छम्ह व चन्द्र महर्जनजुं नं छपा फोटो कयादिल नि, तरकारीवाली धकाः। छाय् व भाइरल जुल? मेगु छु छु कारण जुइ फु, छुं फोटो भाइरल जुइगु? व गय् धकाः धाःसा भाइरल धइगु चिज जस्तै थ्व सोसियल मिडिया अप्वः असिं जूसांनिसें जक थ्व जूगु खः, मखु ला? हजुर, हजुर। उयां न्ह्यः ला अय् खासै मरु, तर जस्तै थ्व कोभिड जुइ धुंकाः नि झी काठमाडौंलय् सलःया प्रकोप जुल नि। हजुर। सलः। मखु ला, लोकस्ट। व प्रकोपया टाइमय् झी बुटवल सुटवल तराईपाखे ला सिक्क नाश जुल। तर व हावाया वेगं झीथाय् काठमाडौंलय् नं दुहां वल नि खला। तर काठमाडौंलय् दुहां वःसां क्वय् क्वय् वये मफु का, मखु ला, च्वं च्वं उडे जुयावःबलय् उबलय् वा वल छु। वा वःगु टाइमय् चाहिँ नि भचा वल का व सलः। मखु ला, वःबलय् चाहिँ नि झी कसी कसी उबलय् ला अब गुलि पासापिसं ला अनेक तनेक खिचे याना तःगु दु। तर जि बुढानीलकण्ठय् जिं उबलय् गाँजा पिनातयागु दु छु, छगू सिम्बोलिक हिसाबं गाँजा। मखु ला, व गाँजा ठ्याक्क व सलः वःबलय् जिं व खिचे याना का। जि उबलय् कोभिड जुइसातं 4 महिना तक जि इन्स्टाग्रामय् एक्टिभ जुयागु, मखु ला, डे टु डे जिं छुं न छुं थन हे च्वना, थनया सर्कलय् फोटो यानाच्वनाबलय् व जिं तयागु इन्स्टाग्रामय् फोटो चाहिँ नि जिगु सम्पादक पुलांम्ह, मखु ला, व वरिष्ठ पत्रकार कुन्द दिसितं चाहिँ नि जिगु इन्स्टाग्रामं ठ्याक्क व फोटोयात असिं याना, ट्याग याना चाहिँ नि भाइरल यानाबिल का छु। हजुर। व भाइरल जूबलय् जितः पिने फोन वल का। हजुर। ओहो मिन, छंगु फोटो ला थ्व किसिमं जुयाच्वंगु खनिसा आंकनं गुलि तक असिं जू, जिपिं स्टोरी याये वाये ला धकाः द 8000 तक फोन याना वल का छु। हजुर। जस्तै झीथाय् नेपालय् ला प्यंगू संस्था एक्टिभ, विदेशी संस्था, रोइटर, एएफपी, एपी, अले लिपा वयाः तिनि छुं वर्ष दत युरोपियन प्रेस धकाः दु का। मखु ला, थ्व प्यंगू संस्थाय् नं थौंकन्हय् यङ फोटोग्राफरत इन्भल्भमेन्ट दु का। हजुर। धाये मान्त, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थन मिनजुयापाखें चाहिँ छुं टेक्निकल डिफिकल्टी वः थें च्वं, वय्कः पज जूगु दु। धैर्य यानादिसँ, हानं जिमिसं कनेक्ट यायेगु कोसिस याये। कनेक्ट मजुतले चाहिँ जिं चाहिँ वय्कःया फोटोत छकः हानं सेयर याये। वय्कःयापाखें थन टेक्निकल समस्या वः थें च्वं। मिनजु, ताये दु? मिनजु, ताये दु? स्वकुमि भाजु मय्जुपिं, थन मिनजुथाय् चाहिँ टेक्निकल इस्यु वः थें च्वंगुलिं जिं चाहिँ अबलय् तक वय्कःया फोटो, वय्कःया क्यामेरा कैद जू, वय्कःया लेन्सय् क्यामेरा जू, कैद जू छुं छुं फोटोत सेयर यानाच्वने, वय्कः कनेक्ट मजुतले। धैर्य यानादिसँ। ज्यू, ज्यू, कनेक्ट मजू? ए, आः जुल। जुल, नकतिनि ठ्याक्कै, ज्या। क्यामेरा छकः चाहिँ रोटेट यानादिल। हजुर। हजुर, जुल। ओके। ठीक जु। आः झी लिपांगु न्ह्यसःपाखे वने। थ्व न्ह्यसः धुंकाः अले झी जुमय् झायादीपिं भाजु मय्जुपाखें चाहिँ ज्यू, ज्यू। लिपांगु न्ह्यसः चाहिँ छकः प्रसंग चेन्ज याना याये तना। छिं स्यू हे जुइ, WNO या लिडरसिपय् गुगलय् नेपाल भाषा दुथ्याकेगु निंतिं प्रोजेक्ट न्ह्यानाच्वंगु दु। न्हिं न्हिं हे चाहिँ लाइभ जुइच्वंगु दु, ट्रान्सलेसन जुइच्वंगु दु। हजुर। छि अपडेट पक्का हे दु जुइ। छिं चाहिँ छुं कथं थ्व प्रोजेक्टय् इन्भल्भ जुयादीगु मौका चूलात कि छिं ट्रान्सलेसनय् वा छुं कथं चाहिँ ग्वाहालि यायेगु छुं मौका चूलात ला छित धकाः चाहिँ न्यने मास्ति वःगु छित। आःतक ला छुं मजूनि, आःतक ला छुं मौका चू मलानि, मखु ला। जिं टाइम टाइमय् चाहिँ नि छौ निउ थथे जुम यु प्रोग्रामत स्वये खंका, जस्तै केशव शाक्यजीयु, मखु ला, झी पूर्व मन्त्री। वय्कः नाप जि लिपा वया ताःहाकय्क खँल्हाबल्हा नं जुल। हानं वय्कः चाहिँ नि जिगु बाः हेडमास्टर जूगु टाइमय् वय्कः छम्ह one of the good great student का, परोपकार हाई स्कुलय्। मखु ला, परोपकार हाई स्कुलय् जिगु बाः 28 साल तक हेडमास्टर का, 28 सालय् बिते जुल। मखु ला, उया न्ह्यः झी केशव मान शाक्यजुपिं ला 19-20 सालयापिं स्टुडेन्ट नि। मखु ला। आः थौंकन्हय् परोपकारं बोर्ड बोर्डय् वःपिं झी डम्बर बहादुर नेपालीनिसें गया दक्वय् आंकन अमेरिकाय् दु आः। हला, वय्कःपिं आः थौंकन्हय् आंकन हे दु। जिं थ्व सोसियल मिडिया थुइकागु, मखु ला। जस्तै गोपाल चित्रकार नं अमेरिकाय् वइच्वंगु दु का। बरु छिकपिन्सं वय्कः थेंज्याःपिं नाप नं सम्पर्कय् मेसेन्जरं तये फत धाःसा छकः निकः वय्कः थेंज्याःपिं नं जि थें थथे नं चाहिँ नि हये फत धाःसा अझ जि सिकं नं न्हापाया पुलांगु खँत न्यने फइ ला, मखु ला। छाय्धाःसा वय्कः छम्ह अय्म्ह फोटोग्राफर खः, गुम्ह चाहिँ नि गोरखापत्रयु जिएम तक जुइ धुंम्ह का, फोटोग्राफरयु अछि नं, मखु ला। जिएम तक जुयाः नं जिएम चाहिँ नि निन्हु सायद ग्वन्हु खः। द चाहिँ नि छम्ह अन वय्कःयाम्ह अफिसरतय्सं धाःगु हिसाब वय्कः निन्हु जक जिएम जुयाः लिपा वय्कलं म्यानेजमेन्ट याये फइ मखु, जिपिं टेक्निकल मनूत, जिपिं फोटोग्राफर हे ठीक जू धकाः वय्कः चाहिँ नि डिजिएम हे जुयाः बरु फोटोग्राफी डिपार्टमेन्टया चिफ हे जुयाः वय्कः फोटोग्राफर गोरखापत्र रिटायर जुल। उलि चाहिँ नि छिपिं टेक्निकल मनूत कमिटमेन्ट जुइ खनि जा धकाः धाःथें खः नं खः का। जिपिं टेक्निकल मनूतय्सं गुबलें चाहिँ नि जुन कन्ट्याक्ट यायेगु कोसिस याः वय्कःयात। जुन हे। चाहिँ यक्व यक्व सुभाय् थ्व सजेसनया लागि। आः झीसं थन जुमय् झायाच्वनादीपिं न्ह्यसः छकः काये। जिं खना थन भाजु देवेन्द्रलाल श्रेष्ठ, भाजु देवेन्द्रलाल श्रेष्ठजु, छिं चाहिँ भिडियो अन याना, माइक चाहिँ अनम्युट याना छिगु चाहिँ न्ह्यसः तयादीत इनाप दु। Okay, thank you very much, छित। मेन नमस्कार, ए, देवेन्द्र दाइ, म्हमस्यू खः मखु। Thank you so much, बाबु, thank you so much. न्ह्याथासं दाइ नाप ब्वंपिं, दाइया पासापिं, मखु ला। उके माथि नं थन काठमाडौंलय् झी छु छु क्लबय् छगू हे प्रोग्रामय् सहभागी जुइधुंकूपिं। खः, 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 खः। Thank you so much. जिगु न्ह्यसः चाहिँ नि थ्व पर्सनली नं मखु, मखु ला। थ्व चाहिँ नि ओपन सिक्रेट खः, मेनयु। जिं छगू इन्टरभ्यूलय् जिं ब्वनागु चाहिँ नि मेनयु चाहिँ नि छगू डिफिकल्ट टाइमय्, थ्व फोटोग्राफी छगू डिफिकल्ट टाइमय् चाहिँ नि थ्व छगू सिचुएसन नं वल कि, गन चाहिँ नि थः मचायु चाहिँ नि फी तक नं पुले चाहिँ नि थाकुगु अवस्था। हला? अबलय् चाहिँ थः काय्‌नं चाहिँ नि न्ह्यसः तःगु चाहिँ नि, बुवा चाहिँ नि छं छु ज्या यानाच्वनागु खः कि जिगु फी तक नं छं पुले मफु धकाः चाहिँ नि जुन न्ह्यसः तल, that is really sad moment for me too, खला, छाय्‌धाःसा झी नं मस्त दुपिं खः, मखु ला। एक्ज्याक्टली। व टाइमय् चाहिँ नि मेनयु चाहिँ नि थ्व ओपन सिक्रेट खला, थ्व चाहिँ नि हानं चाहिँ नि छगू इन्टरभ्यूलय् चाहिँ नि मेनं चाहिँ नि थ्व मेनलिसे थ्व मेनं चाहिँ छगू थ्व जवाफ बियाच्वंगु खः, तर पूवंक जवाफ ब्यू थें जितः मताः खला। थ्व चाहिँ नि छगू संघर्षयु टाइमय् चाहिँ नि, छगू स्ट्रगलयु टाइमय् चाहिँ नि, मेनं चाहिँ नि गथे यानाः चाहिँ नि थ्व सिचुएसन चाहिँ ह्यान्डल यात धइगु चिजयु चाहिँ नि छगू लेसन लर्न जुइ फु धकाः जिं थ्व न्ह्यसः तयाच्वनागु खः। खः, खः, खः। व टाइमय् चाहिँ नि मेनयु चाहिँ नि छगू चाहिँ नि धाय्‌का व जब काय्‌नं थ्व किसिमयु चाहिँ नि प्रश्न याःगु बखतय् चाहिँ नि व अवस्थाय् चाहिँ नि मेनयु चाहिँ नि छगू चाहिँ नि सिचुएसन जुनि, छु धाये वा, जि म्हुतुं धाये मफुत, थुल जि छु धाये त्यनागु धइगु चिज। व अवस्थाय् छगू वर्णन छगू यानाबिल। गय् यानाः चाहिँ थ्व प्रब्लमत चाहिँ ट्याकल याना व थः काय्‌त चाहिँ नि गय् यानाः चाहिँ नि स्याटिस्फाइड तरिकां चाहिँ नि जवाफ बिया। व जवाफ चाहिँ व न्ह्यसः न्यने धुंकाः चाहिँ नि मिनयु चाहिँ रियाक्सन छु खः व थः फर्दर चाहिँ नि मतलब चाहिँ बेटर लाइफयु लागि चाहिँ नि मिनं चाहिँ नि गय् किसिमयु चाहिँ नि थःके चाहिँ नि प्रिपरेसन यानाः चाहिँ नि न्ह्यःने वना धइगु चाहिँ नि छगू न्ह्यसः जू, न्ह्यसः थुलि जक खः नि। अवश्य देवेन दाइ, यक्व यक्व सुभाय्। मखु ला। लिसः नं 30 सेकेन्ड चियाकलं बियादिसँ। थ्व लिसः चाहिँ गय् जुल धकाः धाःसा उबलय् जिं ज्या यानागु हिमाल मिडिया, हिमाल मिडिया चाहिँ नि माओवादीं एट्याक यानाच्वंगु टाइम का, मखु ला, माओवादीं ल्यनाच्वंगु टाइमय् जिमित नर्सा हरेक महिनायु 4 गते नं नाघे मजू का तलब, ठ्याक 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 टाइमय्। तर व टाइमय् माओवादीयु एट्याकयु कारणं यानाः मिडिया भचा डगमगय् जूगुलिं जिमित 2 महिना तक ला गुबलय् तक जिमित तलब हे पाये मजू का छु। अले व जुयाः चाहिँ नि जिं छगू ल्हातं तलब काये, मेगु ल्हातं फिस पुलेगु ज्या यानाच्वनागु का, मखु ला, रातु बंगलाय् स्कुलय् ब्वंकातयु। अले व स्कुलं चाहिँ नि मस्तय्त चिठी बियाहइगु का, "Please pay the bill, your due bill" धकाः। अले जिं छु धाये धाःसा जि ला अन हे अफिसय् खः ज्या याःगु, रातु बंगलाय् स्कुलय् लिक्कं। छिमिसं चाहिँ नि जितः सम्पर्क यानाः ब्यू चिज हे मचायात बियाहल, मखु ला, मचां जितः थ्व प्रश्न यात, मखु ला, अय् जूगुलिं धकाः जिं इमित ला अय् किसिमं जवाफ बिया, तर मचायात छु धाये धाःसा, मखु बाबु, थ्व चाहिँ नि जिं उखे थथे थथे मिले यानाच्वनागु खः, छन्त नं काये म्वाः, छंगु लागि, शिक्षायु लागि ला जिं न्ह्याथे यानाः नं थःयु नैतिकताय् च्वनाः ला जिं सल्भ याये याये नि धकाः जिं 2 महिना लिपा व ट्युसन फी पुलागु छु। तर व चिठी चाहिँ नि बियाहःगु चिजय् छु थौंकन्हय्‌पिं मस्त ला सिक्क खुल्दुल नि, मखु ला? प्रश्न याइ। अले व छु धकाः स्वःबलय् व due tuition fee should be paid soon धकाः व, अले उबलय् द प्रश्न याःगु का। छु ज्या यानाच्वनागु बानं? ट्युसन फी छ। यक्व यक्व सुभाय् मिनजु, छितः थन मेगु न्ह्यसः दु। सुभाय् दु, सुभाय् दु मिनजु, छितः थन मेगु न्ह्यसः दु, मय्‌जु विद्या दलिपाखें, विद्या दिदी छिं चाहिँ थःगु न्ह्यसः न्यनादी फइ, माइक अनम्युट यानाः भिडियो नं अन यानादिसँ। न्ह्यसः नं चिहाकलं न्यनादिसँ, अले मिनजु लिसः नं 30 सेकेन्ड बियादिसँ थ्व न्ह्यसःयु। मिन भाइ, ज्वजलपा। ज्वजलपा, मसिल, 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 एकदम। मरे। भिन्तुना हला छु फोटोग्राफी यात्राया लागि। नमस्ते, नमस्ते। जिं ताःगः ला न्यने मसः, छु फोटोग्राफीया लागि जिं ध्यान नं मसः। तर छु न्यने मास्ति वः धाःसा छु फोटोतय् मध्ये नि छिं हनुमान ढोकाय् छपा फोटो कयादीगु दु नि हला। अप्वः फोटो चाहिँ फ्ल्याटय् वइ मखु ला, व चाहिँ नि ब्याकग्राउन्ड दक्वं, ब्याकग्राउन्ड छु पिने घेरा दक्वं गोल्लाक दु नि, गोल याना, अले पति व फोटो चाहिँ तसकं हे बांलाः पति वान पिस जुल ला। अले व छिकपिनि टेक्निक ला कि लेन्सय्, क्यामेराय् फरक हो, व छु न्यने मास्ति वः। व चाहिँ लेन्सया करामत खः छु। ए, हजुर। जिमिके चाहिँ नि व फिस I lens धइगु दु का, मखु ला। हजुर, हजुर। 360 डिग्री चाहिँ नि कभरेज यायेपति। ए, हजुर, हजुर। व लेन्स तयाः खिचे यायेबलय् चाहिँ नि, तर आः व लेन्स तयाः खिचे याये धकाः धायेवं तुं न्ह्यःने लाःथें खिचे यानाः ला ज्यू खइ मखु। अय्‌जुयाः जिं लेन्स जक मखु, सेन्स नं इम्पोर्टेन्ट धायेगु कारण व हे। ए, हजुर। अले जिं व नासल चोकयु हनुमान ढोकायु खिचे यानागु कारण चाहिँ छु धकाः धाःसा, व झी व राजां सत्ता चलेबलय् सिंहासन, व छु धाइ, झी व सिरपेच पिकीबलय् व नासल चोकयु दबुली दु नि। तयाः पुजा याइगु का ला। व दबुली जि द्यनाः खिचे यानागु का। जि द्यनागु जूगुलिं व चारै तरफ थियो। व ला, अले बिचय् चाहिँ नि झी आकाश जक जूबलय् तुंथि स्वये थें जुल का। आः थौंकन्हय् अय् फोटो धइगु चिज चाहिँ कम्प्युटरं म्यानिपुलेट यानाः खिचे याये जुइ धुंकल का थौंकन्हय्। छिं खिचे याःगु फोटो नं, मोबाइलं छिं खिचे याःगु फोटो नं अय् सिस्टमय् हेरफेर धुंकल का। थौंकन्हय् अय् वये धुंकल, तर न्हापा अथे मखु का। न्हापा चाहिँ नि भेराइटी भेराइटी लेन्सत दु का। व लेन्स चाहिँ टेक्निक का व। यक्व सुभाय्। हस्, thank you. यक्व मिनजु, यक्व सुभाय्। आः झीसं मेगु न्ह्यसः काये थन मय्‌जु डाक्टर लोचन मानन्धर वय्‌कः बेलायतय् दु। लोचन दिदी, छिं चाहिँ थःगु न्ह्यसः न्यनादी फइ। माइक अन यानादिसँ। भिडियो नं अन यानादिसँ। ए। डाक्टर लोचन मानन्धर वय्‌कः बेलायतं। सरी, सरी। ओके, ज्वजलपा, जयम्बुजी एन्ड मिन बज्राचार्य। ज्वजलपा, नमस्कार। छिगु चाहिँ नि थ्व लेक्चर धायेमाल मखु ला, न्यनाः एकदमै खुसी जुल। What it is that छितः न्यने मास्ति वः चाहिँ नि एकदमै सिम्पल क्वेसन धायेगु ला। छगू चाहिँ नि आः थौंकन्हय् डिजिटलाइज जुइ धुंकल फुक्कं। न्हापाया फोटोत, न्हापा पेपरय् दुने प्रिन्ट याःगु। हजुर। न्हापा प्रिन्ट याना चाहिँ नि फोटो प्रिन्ट याना याये यः ला कि डिजिटलाइज याये यः? छाय् डिजिटलाइज यायेबलय् you can manipulate everything. छगू वे जुल मखु ला। मेगु चाहिँ नि क्यामेरा नि, पुलांगु क्यामेरा थौंकन्हय् छु याये जुल? थौंकन्हय् ला फुक्क डिजिटल। पुलांगु क्यामेराया खँ ल्हायेगु खःसा, जितः व टोनी ह्यागनं क्यामेरा ब्यूगु कारणं यानाः जिं पुलांगु पुलांगु क्यामेरा चाहिँ छगू कलेक्सनय् चाहिँ नि जिं एप्रोच यानाच्वनागु हिसाबं उखुन्हु तिनि जितः चाहिँ नि सुमित्रा मानन्धर दिदीं चाहिँ नि वय्कःया थेसिसया टाइमय् जिं थथे युज यानागु धकाः चाहिँ नि जितः पुलांगु क्यामेरात ह्यान्डओभर यानाब्यूगु दु। आः व पुलांगु क्यामेरा चाहिँ नि थौंकन्हय् नेपालय् ला रिल नं न्यायेगु मरु, पेपर नं मरु, मखु ला, व हिसाबं यानाः खालि सोपिस थें जुइधुंकल का पुलांगु क्यामेरात धयागु, मखु ला। आः सोपिस यानाः थःगु हे छेँय् छगू चाहिँ नि एन्टिक हिसाबं तयातःसा व थःगु सोख खः, मखु धयागु खःसा चाहिँ नि जिपिं थें ज्याःपिन्त अथे यानाः ह्यान्डओभर यानाब्यूसा जिमिसं चाहिँ नि छु यायेगु धकाः धाःसा टाइम टाइमय् चाहिँ नि गुं गुं संस्थाय् वनाः युथतय्त छगू प्रोत्साहनया थथे गफसफ लेक्चर ब्यूवनेबलय् व टोनी ह्यागनया क्यामेरानिसें कयाः अयो अयो क्यामेरा तक नं जिमिसं डेमोन्स्ट्रेसन यानाः थथे खः न्हापा, आः धकाः छिमित अःपुल, डिजिटल क्यामेरा क्लिक याःसातं व फोटो चाहिँ नि फिलय् वं। यदि इन्टरनेट फेसिलिटी दुगुपति चाहिँ नि क्यामेरा दुल धकाः धाःसा ला, व वाइफाई सिस्टम दु धाःसा खिचे याःसातं हे छिगु चाहिँ नि अफिसय् थ्यं का। जि जुमलाय् च्वनाः खिचे यानाच्वंसा क्लिक जुइसातं उकिया कनेक्सन जिगु अफिसय् थ्यं का, मखु ला। धायेबलय् म्यानिपुलेट ला व डिजाइनरया व पेज मेकिङय् वनीबलय् न्ह्याथें नं याये फु का, मखु ला। न्हापा नं ला छगू व प्रिन्टिङया टाइमय् नं व डार्करुमय् च्वनाः प्रिन्टिङ याइपिन्सं डजिङ यायेगु धकाः म्यानिपुलेट याइ छु फोटोय्। जस्तै झी, मखु ला, आः थौंकन्हय् चाहिँ नि जस्तै आर्टिस्टतय्सं नं याः नि, मखु ला। आः न्हापा न्हापा स्टुडियोलय् फोटो खिचे याइबलय् नं छिगु फोटो स्टुडियोलय् खिचे यात धकाः धाःसा स्टुडियोलय् छम्ह टचिङ आर्टिस्ट दु का छु, टच याइम्ह। उकित चाहिँ नि जस्तै झी ख्वालय् छगू निगू दाग दुसा व थथे किट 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 यानाः नेगेटिभय् एकदम म्याग्निफाई यानाः अयो किसिमं दु छु। तर अय् धकाः चाहिँ नि ह्याउँगुइत वाउँगु, वाउँगुइत ह्याउँगु, चस्मा मरुम्हय्सित चस्मा तय्का, चस्मा दुम्हय्सित चस्मा लिकाय्का, अयो म्यानिपुलेट चाहिँ नि व अनइथिकल धकाः जिं गुबलें मयाका का व चाहिँ। अले छगू सिचुएसन जिगु पत्रिकाय् ज्या यानाबलय् गयो वल धकाः धाःसा हिमालय् छगू स्टोरी वल। आः टाइम वल कि नेतातय्त या जनप्रतिनिधितय्त राजां समेत यानाः झीगु प्रजातान्त्रिक शासन न्ह्यःने यंके माल धइगु व छगू स्टोरी चाहिँ नि राजां दक्वसिगु ल्हाः ज्वनाः ठ्याक्क ल्हाः उठे यानाः यानाच्वंगु फोटो खिचे याये माल का छु। तर व फोटो खिचे याये पोसिबल ला मरु, राजां ल्हाः ला मिले मखु धाःसा नि व मनूतय्गु ल्हाः ज्वनाः थथे यानाः गय् यानाः याइ मखु ला। अय् जुयाः व ज्ञानेन्द्रया व टाइमय् चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि छगू डिजाइन, मोडलिङ यानागु का। मखु ला, गिरिजाप्रसाद छम्ह तःधिकःम्ह मनूइत तया, मखु ला, भचा बांपुर्के चाहिँ नि व मेम्ह माधवकुमार नेपाल तया, मखु ला, व साइज साइज यानाः फोटो थथे ल्हाः ज्वनाः खिचे याना। अले उबलय् जिम्ह छम्ह चाहिँ नि विशाल राई धइम्ह छम्ह चाहिँ नि बांलाम्ह डिजाइनर दु छु, वं चाहिँ नि छु धाल धाःसा, I mean, झीसं पोज ला याये धुन, तर व पोज अनुसारं फेसियल एक्सप्रेसन माल धाःबलय् जिं दक्व नेतातय्गु फोटो चाहिँ नि, फेस चाहिँ नि जिं बिया, इभेन ज्ञानेन्द्रया फेस नं जिं बिया। वं थ्व डिजाइन नक्सां चित्त यानाबिल कि व रियल फोटो थें च्वन का। तर व कभर छापय् जुल, छापय् जुयाः दुने चाहिँ नि जिमिसं मेन्सन याना छु, "This is the montage picture" का। थ्व मोन्टाज यानातःगु पिक्चर का। यक्व यक्व सुभाय्। न्ह्यसःया लागि लोचन दिदीयात नं यक्व यक्व सुभाय्। झीगु थ्व कार्यक्रम 1 घौ 6 घौया खः, जुन 1 घौ झी चाहिँ सिधये धुंकूगु दु। झीसं थन लास्टय् वयाः चाहिँ निगू न्ह्यसः चाहिँ काये, न्हापां काये, अनिल रञ्जित थन नेदरल्यान्ड अमेरिका, अनिल भाइ, वय्कः धुंकाः चाहिँ भूषण श्रेष्ठ वय्कः नं थन अमेरिकाय् खः, कोलोराडोय्। आः चाहिँ न्ह्यसः काये अनिल रञ्जित थन वय्कः मेरील्यान्ड युएसए अमेरिकापाखें। अनिल जु, छिं चाहिँ न्ह्यसः तयादिसँ। ज्वजलपा दाइ। ज्वजलपा, ज्वजलपा। सबसे न्हापां ला छकू चाहिँ चिज धाये धाये। ज्यू, ज्यू। फोटोग्राफी लाइफय् मिन दाइनं छु म्हेतु खः, व जिं गबलें ल्वःमंके मखु। व गन लाक धाःसा नगरपालिकाय् नापं कम्पिटिसनय् फोटो ब्यू वनाबलय् मिन दाइनं मेगु निपाः स्वपाः नं तयेमाः धकाः धाःबलय् जिगु निपाः स्वपाः तइबलय् सञ्चना पुरस्कार मिन दाइनं धया कयागु खः। अय् धाःथें जिं थौंयागु पति न्ह्यसः त गय् याना तयेत्यनागु दु धाःसा, झी नेवाःत यक्व हे फोटोग्राफी दु। अले पत्रिकाय् नं दु, न्ह्याथाय् नं दु। तर नेवाः फोटोग्राफरतय्सं बांलाक नेवाः इस्युत, स्वनिगः दुने च्वंगु इस्युतय्त छगू गय् याना कायेमाः र गय् याना काइबलय् नेवाःतय्त छु असर याइ धइगु पति चाहिँ बांलाक मस्वः थें च्वं। उखेयात भतिचा विस्तृत तरिकां धयाबीबलय् सा गय् जुइ थें च्वं ला? मखु, अनिलया प्रश्न ठीक जू, मखु ला, थ्व छगू इम्पोर्टेन्ट खः, मखु ला। हेलो? हेलो? जि थन हे दु दाइ। ता दु, ओके। जिं धाःगु छु धाःसा, आः गुलि नं झीगु समाजय् पत्र पत्रिकात, मिडिया हाउसत रन सुनां यानाच्वंगु धाःबलय् अप्वः हे बेनेवाःतय्सं यानाच्वंगु दु। नेवाःतय् बाहुल्य मरु इपिं, मखु ला। अले नेवाः झी फोटोग्राफरत चाहिँ नि यक्व दु, मखु ला। उके माथि नं चित्रकार धइगु चिज ला, जात ला पुरा झी फोटोग्राफी जात हे खः। वय्कःपिं स्टुडियोलय् जक सीमित खः, मखु ला। लिपा गोपाल दाइ थेंज्याःपिं चाहिँ नि मिडियाय् वया, मखु ला, मास कम्युनिकेसनय् वया, वय्कःपिन्सं गोरखापत्रया देनंनिसें कया या। तर बिसाइड्स व गुलि नं फोटो जर्नलिज्मय् खास धायेमाल धाःसा यक्व हे नेवाःत महर्जन, मानन्धर, मखु ला, तुलाधर, शाक्य, बज्राचार्यत यक्व हे वःगु दु का थौंकन्हय्। तर इपिं चाहिँ नि इमिगु ज्या अप्वः हे कल्चरल्ली दु का। फोटो जर्नलिज्मया सेन्सं धायेमाल धाःसा सोसियल्ली वर्क हे, सोसियल इफेक्ट, इम्प्याक्ट जुइपति रिस्क चाहिँ नि जिं खंगु हिसाबं जिं यक्व हे कम खना का वय्कःपिनिगु ज्या। वय्कःपिं छु धकाः धाःसा अप्वः हे कल्चरल, मखु ला, पोर्ट्रेट, वेडिङ फोटोग्राफी व्यस्त का। अले अप्वः कमर्सियल। तर फोटो जर्नलिज्म धइगु चिज कमर्सियल मखु का। फोटो जर्नलिज्म धइगु चिज चाहिँ नि छु धकाः धाःसा समाजय् छगू सुसूचित यायेगु हिसाबं तःधंगु रिस्क कयाः गुबलें व फोटो चर्चित जुयाः धिबा छधी ब्वना वइ मखु, गुबलें छुं फोटो चाहिँ नि अनएक्सपेक्टेडली सयौं डलर नं वःगु दु। गु चिज जिं अक्सर यानाः सेयर याना का। व चिजय् चाहिँ नि झी अग्रज फोटोग्राफरतय्सं गुबलें सेयर नं मयाः, मखु ला, यङ्स्टरतय्त इन्स्पायर नं मयाः। तर जिं सर्टेन दशकौं चिज तक व फेस यानागु कारणं यानाः जिं थौंकन्हय् यक्व युवातय्त छु धयागु धकाः धाःसा थ्व झीगु विषय, फोटो जर्नलिज्म धइगु विषय थ्व च्यालेन्जिङ विषय खः। व विषय नं चाहिँ नि झीसं बांलाक याना यंके फत धाःसा झीगु जिन्दगी हनेत चाहिँ नि छगू इमानदारिता नकसां छगू भ्यालु नं थ्व किसिमं दु। थुलि थुलि सय तक डलर थ्व थ्व पत्रिकां ब्यू। अय्जूगुलिं छिमिसं इमित एप्रोच याये सय्केमाः थथे धकाः चाहिँ नि धयागुलिं बल्ल तल्ल जस्तै उखुन्हु झी व बुंगद्यःया जूबलय् झी नेवाः फोटो पत्रकारपाखें काःगु फोटोत गुलि पत्रिकात वंबलय् व पत्रिकायापिं सम्पादकत झी नेवाः छि मजूगु कारणं यानाः वय्कःपिन्सं भ्यालु मबियाः मेमेगु फोटो छापे याःगु दु का, मखु ला। अय्जूगुलिं झी नेवाः मिडिया पब्लिसरत असित स्ट्रङ मरु नि। मखु, न्हापा न्हापा छु धाइ, इनाप धाइ, छु छु धाइ, वय्कःपिं गन वन, गन थ्यन व, मखु ला। तर साधारण थौंकन्हय् सन्ध्या टाइम्स धा या छु छु धा, उलि खने मरु छु। गुलि नं लिडिङ न्युजपेपर धा, दक्वय् चाहिँ नि गैर नेवाःत दु, मखु ला। अन हानं बाहुल्यत इमिगु हे दु, मखु ला। इमिगु थःगु थःगु व्यावसायिक स्वार्थ ला दु हे दु, उके माथि नं व्यावसायिक जक मखु, पोलिटिकल हे स्वार्थ जूबलय् ला, अले झी नेवाःतय् इस्यु गन वइ ले सा? मखु ला, झी नेवाःतय् इस्युलय् ला म्वाःम्वाःक व उखुन्हु व डेराया प्रोभोकेटिभ व थें वइ खः स्व। मखु ला, अय्जूगुलिं थ्व सोसियल मिडिया यानाः भचा भचा झी नेवाःतय् अझ ज्या ला झीसं स्वये दइच्वन, खने दइच्वन धा। जस्तै छं हे चाहिँ नि बुंगय् खोकनाय् उ किसिमं याःगु दु, मखु ला। व इस्युलय् सुं मेपिं गैर अछिंतय्सं याःगु दु ले? मरु नि। झी नेवाःतय्सं काचाक्क धायेमाल धाःसा थ्व फोटो जर्नलिज्मय् ला अझ थ्व किसिमं स्याक्रिफाइस यानाः यायेमाःगु चिज हे, धैर्यता यायेमाःगु चिज हे, यायेमाः ने, भचा धैर्यता ज्वनाः यायेमाः धइगु मरु छु। ए, थ्व प्यकं न्याकं छापे यानाः व धिबा हे मवः, वा, जितः मौका मब्यू, जितः स्पेस हे मब्यू धकाः निराशा जुयाः विदेश पलायन जूपिं झी नेवाः फोटोग्राफरतय् जिं गुलि खना। मला आन्दोलनया टाइमय् छु मानन्धर धकाः धाःम्ह छम्ह पासा दु, वय्कलं अन कलंकी गय् खतरा फोटो खिचात। वय्कःया मुद्दा जुल, तर वय्कः छम्ह नेवाः जुयाः गैर नेवारी संस्थातय् पाखें चाहिँ नि वय्कःयात मुद्दाय् बुकाबिल छु। मखु ला, तर आखिरय् वय्कः ब्याहा धुंकाः आंकन अमेरिकाय् पलायन जुयाः वल। अमेरिका वयाः सुभाय् मिन जु, छितः छिगु लिसःया लागि सुभाय्, अनिल जु छिगु न्ह्यसःया लागि नं सुभाय्। आः झी दकलय् लिपा निगू न्ह्यसः, झी थन भूषण श्रेष्ठ वय्कः कोलोराडों खः। वय्कःया न्ह्यसः काये न्ह्यः छितः छगू थन कमेन्ट वयाच्वंगु दु फेसबुकय्, व चाहिँ ब्वना न्यंके मास्ति वल। छितः कमेन्ट यानादीम्ह खः राजभाइ जकःमि, छिं म्हस्यू जुइ सायद वय्कःयात, वय्कः कविजु, राजभाइ जकःमि पांगा। कविजु जक मखु, वय्कः नेवाः, वय्कःया म्हसीका ला सःहाकः हे दु, जिं चाहिँ कविजु जक धयागु। मला झी कीर्तिपुर ला गन च्वंम्ह? हजुर, कीर्तिपुर पांगापाखें खः। थौंकन्हय् वय्कः थन मेरील्यान्डय् दी। अले वय्कलं चाहिँ लाइभ स्वयाच्वनादीगु दु। ओके, हजुर, कमेन्ट नं यानादीगु दु छितः। कमेन्ट चाहिँ जिं ब्वना न्यंके त्यना। मिन जु, छिगु क्यामेराय् जिगु नं तःपाःम्ह छेँया किपा दु। थौं छिगु इतिहास न्यने दयाः तसकं लय्ताः। वय्कः चाहिँ ओके, हजुर, खुसी लय्ताः। वय्कःया लसता प्वंकादिल। अले थन छितः मेसेज, विभिन्न देशय् जापानय्, जि चाहिँ जापानं स्वयाच्वना धकाः धयाच्वंगु दु। यक्व कमेन्ट्स वयाच्वंगु दु। फुक्क चाहिँ कमेन्ट्सत ब्वनाच्वने मखुत। आः झी दकलय् लिपांगु न्ह्यसःपाखे वने। भाजु भूषण श्रेष्ठजु, वय्कः कोलोराडो अमेरिकापाखें। भूषणजु, छिं माइक चाहिँ अनम्युट याना। हजुर, भूषण सर, नमस्कार। नमस्कार सर। ज्वजलपा, हजुर, नमस्कार, हजुर। जिगु क्वेसन ला धकाः याः खास मखु कि, जिगु चाहिँ छु धाःसा नि, थन चाहिँ न्ह्यागु नं फोटो खिचे यायेबलय् या फोटो ग्रुपय् वनेबलय् अन चाहिँ इमिसं चाहिँ फर्म छपाः भरे याकी छु। थ्व फर्मय् चाहिँ agreed for all the publication or not, यदि चाहे मजूसा नो धकाः नं च्वये ज्यू, मला। अय् किसिमं चाहिँ यात धाये जक अले लिपा, जस्तै जिं वनाः चाहिँ सुयां नं फोटो खिचे यायेत, फोटो खिचे याये न्ह्यः उया पर्मिसन काये माल। हजुर, हजुर। चाहिँ छंगु उके चाहिँ गय् दु? छंगु चाहिँ झी थ्व प्रोसेस चाहिँ झी नेपालय् न्ह्यागु फोटो खिचे याःसां पब्लिकय् वने ज्यू कि मज्यू, उके छुं रिलायबिलिटी त दु ला कि मरु, उके लिमिटेसन त छगू व, अले छगू चाहिँ मेगु चाहिँ क्वेसन चाहिँ छु धाःसा नि, थुलिमछि ज्या याना वंसेंलि ला, छं आकनियो नां अनुसारयो चाहिँ अवार्ड नं ला दु जुइ फु। मला अवार्ड त छु तक अवार्ड, दक्वसिबय् तःधंगु अवार्ड तक छुं चाहिँ कयागु दुसा छकः थन जानकारी यानाबिल धकाः। हजुर। ए, हजुर, सर। ए, ओके, ओके। गन छु ला, जिगु थ्व, क्यामेरा मोड। क्यामेरा मोड ला। भिडियो अफ जुल, भिडियो अफ जुल। भिडियो अफ जुल, भिडियो अन, ओके। Okay, okay. अडियो चाहिँ दु। सुना, ओके, जिं अय्सा अडियो थन छं सुं पासा अडियो चाहिँ, ओके। व भूषण सर, व खः, खः, भूषण सर, भूषण सर, नेपालय् नं हरेक चिज फोटो खिचे याये ला पब्लिक प्लेसय् ज्यू, मखु ला? व पब्लिक प्लेसय् खिचे याये फोटो त सान्दर्भिक छापे, तर छुं सपोज एक्जाम्पल लागि अफिसय् वया खिचे याये माःसा वया पर्मिट अवश्य कायेमाः। व पर्मिट ब्यूसा जक वया कायेगु खः। नत्रसा ला बिना चाहिँ नि व पेपराची स्टाइलं, युरोपियन थें पेपराची स्टाइलं फोटो कयाः चाहिँ नि थन यायेगु चाहिँ नि मज्यू का, मखु ला? अले उके माथि नं झन झी थ्व नेतात, रोयल फ्यामिलीत अयो यो जुइबलय् ला गय् जुइ धकाः धाःसा पब्लिक प्लेसय् व सेक्युरिटीतय्सं चाहिँ नि गुलि थासय् जिमित फोटो खिचाय्के मब्यू छु। खिचाय्के धकाः। व सेक्युरिटी थःयु एडभान्टेज क्यनेत स्वयेगु का। मानौं कि, ए, जिं छम्ह नेतायात थुलि प्रोटेक्सन याकाच्वनागु दु धकाः। अले जिपिं फोटो जर्नलिस्टतय्सं नं छु याये धकाः धाःसा, वं सेक्युरिटी थःयु ज्या यानाच्वनी। जिं जिगु प्रोफेसनलय् थःयु छगू नैतिकताय् च्वनाः जिं थःयु ज्या यानाच्वनी धकाः चाहिँ नि जिं इमित झुके यानाः नं जिं फोटो खिचे यानागु फोटो त छापे जूगु दु का छु। मखु ला? तर व गथे धकाः धाःसा पब्लिक प्लेसय् जक, जस्तै पब्लिक प्लेसय् धइगु छु धकाः धाःसा झी होटलय् फंक्सन जू जुइमा, मखु ला, या चाहिँ नि स्ट्रिट छुं नं छगू चाहिँ नि तिंखः धाः या छुं नं अयो सामाजिक संरचना छु। तर इन्डिभिजुअल जस्तै आः झीगु कल्चरया हिसाबं कुमारी फोटो धइगु चिज झी कुमारी छेँय् वनाः गुबलें खिचे याये मज्यू नि, ज्यू ला? व चाहिँ नि छगू रिस्ट्रिक्टेड दु नि। मखु ला? अथे धइथें इन्द्रजात्राय् ला न्ह्याक्व फोटो खिचे याःसां ज्यू नि। मखु ला? अथे धइथें पिने चाहिँ नि आः थ्व छगू टेक्नोलोजी एडभान्टेज ब्यू जूलिं थ्व हिडन क्यामेरा धयाः चाहिँ नि युट्युबर धाः या चाहिँ नि भिडियोग्राफरतय्सं चाहिँ नि अनेक किसिमं थः हे जज थें जुइक, थः हे चाहिँ नि पुलिसया छिं थें जुइक, उ किसिमं रिपोर्टिङ यानाः थःयु पक्ष विपक्षयु छगू, गय् धाये, उइत बायसनेसं चाहिँ नि रिपोर्टिङ यानाच्वंगु। आः थ्व सोसियल मिडियायु एडभान्टेज धायेगु ला, डिसएडभान्टेज धायेगु ला, व चाहिँ दु, मरु मखु। तर व याःपिं छगू सर्टेन टाइम भाइरल नं जुइ, हिरो नं जुइ, तर इमिगु नैतिकता स्पष्ट, इमिगु क्यारेक्टर स्पष्ट जुयावनीबलय् इपिं चाहिँ नि समाजय् न्ह्यःने ब्वये मछिं का। तर जिपिं न्ह्याबलें थःयु नैतिकताय् प्रश्न उठे यानाः थःयु इमानदारिता नक्सां ज्या यानाच्वनागु जूलिं थौंया 34 वर्ष दयेधुंकल जिं थ्व फिल्डय् यानाच्वनागु, थ्व अनुसारं चाहिँ नि व युथतय्सं जितः चाहिँ नि छगू आइडलयु हिसाबं स्वइबलय् जिमित असन्तुष्टि जूगु का। व चिज, एवार्ड कइतय्। ए, सरी, सरी, एवार्डयु खँय् चाहिँ नि जिमिगु राष्ट्रिय फोटो पत्रकार समूह धइगु दु, मखु ला। राष्ट्रिय फोटो पत्रकार समूह चाहिँ नि गु जिमिगु नेपाल गभर्नमेन्टयु नियम अनुसार सूचना विभागय् दर्ता जुयाः, सिडिओ कार्यालयय् दर्ता जुयाः, व्यावसायिक फोटोग्राफरतय् ग्रुप जूगुलिं उकिं आः छुं वर्ष दत व एवार्ड सुरु याना हल। 2 वर्ष न्ह्यः जितः लाइफ टाइम एचिभमेन्ट नं बिल का ला वय्कःपिन्सं, मखु ला। अले उयां न्ह्यः छकः चाहिँ नि झी बाबुश्री धइम्ह दु नि, रेकर्ड होल्डर एभरेस्ट क्लाइम्बर। वय्कः चाहिँ नि एभरेस्ट क्लाइम्ब यानाः ल्याहां वःगु टाइमय् वय्कःयु एक्सिडेन्ट जुयाः वय्कःयु बडी भेटे जूबलय् वय्कःयु गय् जुयाः सीगु धइगु चिज छगू पत्ता लगे जूबलय् वय्कः फोटो खिचे यायां बाइ मिस्टेकली चिप्ले जुयाः सीगु। अय् जुयाः वय्कःयु स्मरणय् छगू बाबुश्री फोटो पत्रकारिता एवार्ड बीगु धइगु छगू संस्थां निर्णय याःबलय् वय्कःयु फर्स्ट एवार्ड नं समहाउ लकिली जितः पाये जुल। अले उकिं कन्टिन्यू जुयावन। व पाये जू थें जिं छगू निर्णय छु याना धकाः धाःसा, जितः गुलि नं वइगु एवार्ड चाहिँ, व एवार्ड चाहिँ जिं फोटोग्राफरतय् छगू हितयु लागि हे खर्च याये धकाः चाहिँ नि जिं व एवार्ड ध्यबा जिं इन्डिभिजुअली गुबलें मयासें व संस्थाय् जिं चाहिँ नि छगू हिसाबं कन्ट्रिब्युसन यायेगु का, मखु ला। अले उखुन्हु जितः उखुन्हु तिनि 2 महिना न्ह्यः तिनि गणेशमान सिंह फाउन्डेसनयु पाखें चाहिँ नि 11 जना वरिष्ठ पत्रकारतय् लसि हे ल्यूल्यू हे जितः नं 11 जना मध्ये छम्ह, जस्तै भैरव रिजाल धइम्ह अय्‌म्ह वरिष्ठ पत्रकारपिनिगु नाप नाप हे जितः नं एवार्ड यात छु, सम्मान यात, मखु ला। प्रजातान्त्रिक छु सेनानी छु छु धकाः, मखु ला। जिं व झी जयम्बुजीत व छुं फोटोत नं छ्वयागु खः उकियु, मखु ला। अय् चिजय् चाहिँ नि नेपालय् संस्थात दु, मरु मखु, तर इन्टरनेसनली जस्तै पुलिजर एवार्ड धाइ, मखु ला, अय् किसिमं चाहिँ नि नेपालीतय्सं वर्ल्ड फोटोग्राफी कन्टेस्ट याना याःगु नं दु, तर आः तक नोमिनेसनय् चाहिँ नि लाये धुंकल झी नेपाली फोटोग्राफरतय् फोटो। तर हरेक चिजय् जस्तै अस्करय् ला झी फिल्म जगतय् नेपाली फिल्म बल्ल तल्ल छगू निगू आर्टिस्टिक फिल्म चाहिँ नि नोमिनेसनय् लाःगु धकाः धायेबलय् फोटोग्राफी धइगु चिज ला गुलि लिपा झीगु हिसाबं संस्थागत जुया वइच्वंगु जूगुलिं नर्सा ला छुं हे मरु धायेमाल का। आः चाहिँ बिस्तारै पहल जुया वइच्वंगु दु संस्थातय् पाखें। यक्व यक्व सुभाय् दु मिनजु। हजुर, thank you. क्षमा फोनय् जिं न्हाचः थ्व अन्तिम न्ह्यसः धकाः धयागु खः, तर जिं छगू न्ह्यसः काये धुन। थ्व आःयु न्ह्यसः चाहिँ जिं अन्तिम हे याये। हजुर, हजुर। दकलय् लिपायु न्ह्यसः, दकलय् लिपायु न्ह्यसः कायेत्यनाच्वना भाजु उदय न्हूसाय्‌मिजु। उदय न्हूसाय्‌मिजु, छिं थःयु माइक चाहिँ अनम्युट यानाः न्ह्यसः न्यनादी फइ। ओके, वल का, वल, हजुर। मिनजु ताये दु? ताये दु, ताये दु, ताये दु, ताये दु। हानं छकः जिं क्षमा फ्वने न्हाचः जिं थ्व दकलय् लिपांगु न्ह्यसः तया, तर छगू मेगु न्हय्‌गू न्ह्यसः कायेत्यनागु दु। व न्ह्यसः चाहिँ थन भाजु उदय न्हूसाय्‌मिजुपाखें खः। अले थ्व न्ह्यसः जिं झीगु थौंयु कार्यक्रमयु अन्तिम न्ह्यसः याये। हस्, हस्, हस्। भाजु उदय न्हूसाय्‌मिजु, छिसं चाहिँ माइक अन। हो, नमस्कार, नमस्कार। हजुर, ख्वाः ला जिं म्हसीका फोटो। मिन दाइयात चाहिँ छगू न्ह्यसः छु धाःसा, छम्ह सफल व छम्ह कुशल पत्रकार अथवा चाहिँ फोटोग्राफर, पत्रकार ला मधाये, फोटोग्राफर वा फोटो पत्रकार। फोटो पत्रकार धायेमाल का। हजुर। छु गुण दयेमाः, छु चिजय् चाहिँ ध्यान बीमाः। अले मेगु छगू चिकिचा न्ह्यसः चाहिँ छु धाःसा, न्हापा न्हापा चाहिँ फोटोग्राफीया पति चाहिँ यक्व इन्स्टिच्युट दु, थौंकन्हय् चाहिँ खने मरु। आः थौंकन्हय् मनूतय्सं युट्युब पाखें फोटोग्राफी चाहिँ सय्काच्वंच्वंगु धइगु पति यक्व खँ वयाच्वंच्वंगु दु। न्हाचः मिन दाइनं धयादीगु दु, केयुलय् चाहिँ फोटोग्राफी मास्टर्स ब्वंकेगु पति नं दु धकाः। आः अन तक ब्वं वने मफुपिं वा चाहिँ बिचय् चाहिँ पढाइ त्वःतूपिं मनूत नं थौंकन्हय् चाहिँ जिमि फोटो पत्रकार धकाः चाहिँ खुब चंचं धयाः चाहिँ जुयाच्वंच्वंगु दु, मला थ्व भचा। खः, खः। चाहिँ मजुइ फु, मिन दाइपिं न्ह्याःपिं, आः जिपिं नं चाहिँ थ्व मिडिया सञ्चालनपिं जुल, यक्व जिपिं नं फोटो पत्रकार, क्यामेरा छगः ज्वन, मोबाइल छगः ज्वन कि फोटो पत्रकार धकाः जुयाच्वंगु। खः, खः, खः। इमिसं पचे मजुइ फु चाहिँ। थ्व विषयत चाहिँ छिं छु धयादी? भचा अध्ययन हे मयाक वनीपिन्त छु धयादी? थुकित चाहिँ छु धयादी? वय्कःपिन्त सिम्पली जिगु सुझाव छु धकाः धाःसा simply, lens is not important, sense is important धायेगु का, मखु ला। छाय् धकाः धाःसा क्यामेरा क्लिक क्लिक जक यानां मज्यू नि। थःम्हेस्यां क्लिक यानागु चिज प्यम्हेसित गथे यानाः थुइकेगु धइगु चिज, व सेन्स भ्यालु दय्काः तिनि खिचे याये धइम्ह का जुइ, मखु ला। आः थौंकन्हय् ला मचांनिसें बुरा तक हे मोबाइलं खिचे यानाः चाहिँ नि अझ संसारय् नागरिक पत्रकारिता धइगु वयेधुंकल छु संसारय्। गुलि थासय् जिपिं थेंज्याःपिं प्रोफेसनली फोटो जर्नलिस्ट धकाः जुयाच्वंपिं थ्यने मफु थासय् घटना जुइधुंकी, व घटनाया क्लिक चाहिँ नि छम्ह लँय् वंम्ह छम्हस्यां क्लिक यायेधुंकी छु। व हे क्लिक याःगु फोटोया आधारय् ह्युमन राइट्सं फाइट यानाः उइत न्याय वःगु दु का। अले व हे न्याय वःगु कारणं यानाः चाहिँ नि इन्टरनेसनली अय् घटनाया विषयलय् कयाः अले इन्टरनेसनली हे सिटिजन जर्नलिजम धइगु चिज चाहिँ नि छगू मान्यता वयाच्वंगु दु का, मखु ला। अले अय् जुयाः थौंकन्हय् मखु ला, झीथाय् नं काठमाडौंलय् धाये या जिल्ला जिल्लाय् धाये, खिचिक छुं जुल कि मोबाइलं खिचे यानातःगु युट्युबय् तुरन्त वइगु, मखु ला। तर इमिगु चाहिँ नि गुलि चिज कमजोरी छु खना धकाः धाःसा जिं भेरिफिकेसन मरु। व भेरिफिकेसन धइगु चिज ला गुबलय् दइ धकाः धाःसा व स्कुप स्कुप धकाः धाःगु पति चिज चाहिँ नि हरबराय् मचासे, मखु ला। थौंकन्हय् चाहिँ नि, ए, जिं खिचे याना का, जितः ला थ्व स्कुप जुल धकाः जिं याकनं स्वये याकनं युट्युबय् तयेगु या याकनं स्वये याकनं अनलाइनय् छुं नं चिज प्रकाशन यायेगु स्वइ छु। छकः ठक्क फोनय् यानाः, ए, थ्व ला थ्व थासय् थुकिया लिंक थ्व खः, थ्व छगू शब्द थुइत न्यंसा गय् जुइ, जि 2 मिनेट ला धिलासां छु पाइ, जिगु एथेन्टिक ला जुइ नि धइगु हिसाबं व किसिमं स्वयेगु कमजोरी जिं खनागु जूगुलिं वय्कःपिन्त अप्वः आँटय् चायेगु, अप्वः हरबराय् चायेगु मखु। फोटोग्राफी धइगु चिज हे प्यासन खः, मखु ला, प्यासन खः। अले मतलब मि च्याःसा मि च्याःथाय् होमे जुइमाः जिपिं, तर गथे यानाः होमे जुइ धकाः धाःसा थः बचय् जुयाः का। थः बचय् जूसा समाजय् व समाचार क्यने खनी, थः हे बचय् मजूसा छु यायेगु? अथे धइथें जिपिं न्ह्याबलें सेक्युरिटी नाप च्यालेन्ज हे वः छु। सेक्युरिटी छिमिसं थःगु तालं सेक्युरिटी यानाच्वँ। तर जिमिगु नं ला कर्तव्य खः नि, समाजय् थ्व धइगु चिज क्यनेत धकाः। अले जिमिसं थःगु प्रोटेक्सनय् अय् अय् घटनाय् चाहिँ नि जिपिं वनेबलय् एकदमै सेफ्टी जुयाः चाहिँ नि जिपिं जुइगु, जिमिगु चाहिँ नि सुरु सुरुबलय् जिमित नं अनभिज्ञ थें जूगु खः। तर व चिजय् चाहिँ नि भचा ध्यान पुरे याना जुजुं जुजुं जिमिगु एक्सपिरियन्स जूलिसे, अले जिमिगु ज्यायु स्वयाः नं आःयापिं यंगस्टरतय् पक्षय् चाहिँ नि भचा हरबराय् चायेगु कारणं नं वय्कःपिं मिस जू चाहिँ नि, व स्कुप मिस जू। आः जस्तै बम ब्लास्ट जुल, बमले व सिडिओ कार्यालय छकःलय् बमय् व मुया घाइते जूपिनिगु क्यने मज्यू व फुटेजत क्यना, क्यने मज्यू फोटोत क्यना छापा याःबलय् व फोटो स्वस्वं मनूत फेन जू न्यूज नं वल नि। अले अय् चिजय् चाहिँ भचा ध्यान बीमाः धइगु जिगु चाहिँ भनाइ। अले हानं थौंकन्हय् मिडियात ला छ्याप छ्यापति जूगु कारणं यानाः मिडियातय् नं होडबाजी यानाः झीगु समाजय् कन्फ्युज जूगु कारणं हे व का। झीगु समाजय् अप्वः न्यूज नि गुलि अझै हुल, छगू न्यूज चाहिँ नि सिक्क चाहिँ नि कम्युनिस्टतय् बखान दुसा छगू न्यूजय् चाहिँ नि सिक्क ब्वःबियातःगु दइ। कांग्रेसतय् नं अथे जुइ, राप्रपा अप्वः मिक्सअप जुल छु। मखु ला, अय्जुयाः न्यूट्रलय् जिं न्ह्याबलें धायेगु छु धकाः धाःसा, what is news? NEWS, north, south, east, west, यो सेन्टरय् च्वनाः झीसं न्यूट्रलय् च्वनाः ज्या याःगु जूगुलिं ला न्यूज धकाः धाल, रिपोर्टर, रिपोर्ट यायेगु, मखु ला, छगू चाहिँ नि मतलब मिडिएटर जुइगु खः। उके चाहिँ नि थः हे चाहिँ नि मास्टर जुयाः चाहिँ नि थः हे जुइमाः धइगु चिज चाहिँ नि लादे याःगु चिज मखु धइगु जिगु भनाइ का। अय्जुयाः युथतय्त चाहिँ नि टेक्नोलोजी एडभान्टेज काये मखु, थःयु विचार, थःयु सेन्सइत भचा इमानदारितापूर्वक ज्या यात धाःसा लिपा थःत हे फाइदा नि। छाय् धकाः धाःसा जस्तै जितः दक्व पासापिं माया यात कारण छाय् धकाः धाःसा जिगु इमानदारिता स्वया याःगु खः नि। यदि जिगु ज्या चाहिँ नि मखला, जस्तै आः झी ग्ल्यामर दुनियाँय् वनाः हिरो हिरोइनतय् चाहिँ नि अयो अयो फोटोत पिहां वइ गुलें गुलें मखला। अयो फोटोत पिहां वइगु कारण छु धकाः धाःसा खँ मिले जुतले इपिं निम्ह मस्ती यानाः फोटो खिचे याइ, अले व फोटो पिहां वइ, इपिं नं निम्ह खुसी जुइ छु। तर व फोटो पिहां वये धुंकाः व फोटोग्राफरतय् बिचय् मेमेस्यां व दोस्रो पक्षयात उचाले यानाबी का, छंगु फोटो ला थथे याना थथे याना नि, वं थथे याना ध्यकुमे नि धकाः व म्वाःमरु खँ उचाले याइबलय् अले इमिगु काण्ड सुरु जुइ छु। थ्व चिजय् चाहिँ नि अयो घटना जुइ न्ह्यः हे थः बचय् जुइ फय्केमाः धकाः भचा एलर्ट जुइगु चाहिँ नि जिं न्ह्याबलें यङ जेनेरेसनयात व मेसेज बियाच्वनागु का। यक्व यक्व सुभाय् दु मिनजु। हजुर। चाहिँ एकदम हे न्ह्यइपुगु खँ कनादिल। हजुर। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थन जुमय् झायादीपिं व फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौं झीसं खँ ल्हाना, थौं नं फोटो पत्रकार भाजु मिन बज्राचार्य, हलिं नेवाः दबूया डब्ल्युडिबी ज्याझ्वः अन्तर्गत झी खँ ल्हानाच्वना। हजुर। थ्व खँल्हाबल्हा थन हे सिधय्केगु जुइ। कन्हय् थ्व हे इलय्, थ्व हे इलय् धायेव नेपाःया 7:30 बहनीया, अले 9 बजे, 7:30 लय् चाहिँ झी गुगल ट्रान्सलेसन, गुगल ट्रान्सलेसन। अले बहनीसिया 9 ता इलय् थ्व हे खँल्हाबल्हा जुइ। अले कन्हय्म्ह झी मू पाहां दु, मय्जु एलिना ताम्राकार। वय्कः नाप कन्हय् कलाकार, आर्टिस्ट, 9 बजे थन अमेरिकाया 11:15 एएम य् थ्व हे डब्ल्युडिबी ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा ज्याझ्वः यायेगु जुइ। छिकपिं सकसितं यक्व यक्व सुभाय्। हलिं नेवाः दबूया पाखें व स्वकुमि भाजु मय्जुपिनि पाखें भाजु मिन बज्राचार्ययात थौंया थ्व ई बियादिल। छितः यक्व यक्व सुभाय्। थौंयात बाय्, झी हानं हानं नापलाये, सुभाय्। तारेमन, तारेमन। जिगु पाखें नं थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनयात यक्व यक्व चाहिँ नि आभार व्यक्त याये। उके माथि नं झी भूषण सरं जितः छिकपिं नाप कनेक्ट यानादीगु कारणं यानाः भूषण सरयात अझ दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् का। झी प्रश्न यानादीपिं दक्व सहभागीतय्त नं जिगु खँ ध्यानपूर्वक न्यनाः चाहिँ नि खँ न्ह्यसः लिसः तयादीगु कारणं यानाः वय्कःपिनिगु मायायात नं जिगु यक्व यक्व दुनुगलंनिसें सुभाय् तारेमन। जिं न्ह्यसः मतया हला।